विशीव आमकां मेळटा सावची सगळे आमच्या बोऱ्या थंयसर आमकां कळटा क्रिस्ता कुर्सा आमारुका पोटलुंगरलाय सोम्या सर्मात भोगला पावो तुका आसन जालाय देवा आसन जालाय देवा क्रिस्ता कुर्सा आमारुका पोटलुंगरलाय सोम्या सर्मात भोगला पावो तुका आसन जाला देवा आसन जाला देवा. आमची सोडवण केल्ल्या आमी तुका आराधन नामान ह्या संदर्भात भेटयता. सगळ्या आमच्या राष्ट्रा खातीर मागण्या रायली सलोमच्या खातीर सगळ्या आमच्या भारताच्या विविध दियेसीजींनी पैनकन ह्या संदर्भी आमच्या दियेसी मंगळू दियेसीजेक आयिल्ल्या संदर्भार आमी तुका स्वागत करता आनी ही मागण्या विधी तुजे मुखार सर्गीच्या बापाक आमी समर्पिता. जें कितें आमी आमच्या लोकां बसत आमच्या राष्ट्राच्या बरेपणा बसत मागून घेता तें तूं आमकां लाभय म्हणून मागता. तुजे मुखांतर सोडवण ह्या संवसाराक आयली, तुजे मुखांतर आमची बाचावी जाली. तसो तुज्या कुर्साचो तो संदेश आमी आमच्या जिवितांत जियोंक आमी तो परगट करूंक आमकां समेस्तांक तुजो आदार आनी कृपा लाभय. ह्या संदर्भी तुजें आराधन तुज्या ह्या कुर्साक आमी करता आसतना सांगता आसता तुज्या सम्या तुज्या पवित्र साक्रामेंताक आराधन करूंक फुडें वता आसतना तुजे तावन वालची ती कृपेची जर आमच्या हर एकल्याच्या काळजांत आमच्या हर एकल्याच्या जिवनांत आमच्या हर एकल्याच्या कुटुंबांत आमच्या हर एकल्याच्या आमच्या देशाच्या सर्व लोकांच्या जिवितांत आनी आमच्या भारताच्या सर्व लोकांचेर प्रवेशायशें आमी तुजे लागीं मागता. तूं जावन सर कृपेची जर आमकां पवित्र करची जर आमची काळजां मनां तुजे थंय उबारची तसली जर ही जर सदांच आमचे थंय वळाशी तूं आमकां फावो कर. तुज्या कुर्साच्या त्या देखीन आमी सदांच सालाशें तूं आमकां आदारान कृपा लाभय. हें मागणें आमी तुका करता हांव जेजू. तूं जी येता राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता, कित्याक तुवें तुज्या भाग्यवंत कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार आमच्या हातोबार म्हणया. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता, कित्याक तुवें तुज्या भाग्यवंत कुर्सा वरवीं आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता, कित्याक तुवें तुज्या भाग्यवंत कुर्सा वरवीं सोडयलाय सगळो संवसार. आमच्या हात सकयल घालया. कुर्सार उमकाळलेलो आसता देवाच्या पुताचें कडवळ उक्ते करूंक देवान सोडलें आनी पवित्र पुस्तकांचा जो म्हणटा तैंतान भायर सरलें रागात आनी उदाक. चरित्रां सांगता ते भालो मारलो तो शिपाई एका दोळ्याचो एक दोळो कुड्डो जावन आसलो. ताच्या दोळ्याचेर ते रागात पडल्या घडये ताच्या दिश्ट पाटी मेळ्ळी. थंयच एक असर यांक जालें. ह्या घडये आमी आमच्या भारता पासून आमच्या कुटुंबा पासून आमचे पासून आनी आमच्या सगळ्या भावार्थी लोकां पासून आमच्या देशाच्या बरेपणा पासून मागूंक भायर सरले हांव. ह्या पासून ते आमोलीक रागात आमचे अंतस्करणां आमची मनां नितळ करून दिवन मागया. हालेलुया हालेलुया हालेलुया. अर्गां जेजूक महिमा जेजूक हर्शिल्लो जेजूक महिमा जेजूक महिमा जेजूक. हालेलुया हालेलुया हालेलुया. सर्वां सांगता कुर्साचो गुर्त घालया
त्या आमोलीक रगत आमकां ह्या कुर्साच्या गुर्तामकान जेजूच्या गयांतावन वाडलेलें ताच्या कुडू पाशांव आमकां फळां दी जाल्लें नव्या सोल्याचें रगत आमकां नितळ करून दी. सांगाता म्हणया भाग्यवंत कुर्साचे कुर्बेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतली बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन. देवाचो लोक इस्रायल परजा देवाचे उपादेश मोडून देवाचेर उपराटले, मोइजेचेर तांकां दिल्ल्या देवान दिल्ल्या मणयाराचेर मुखेल्याचेर उपराटले आनी देवाचेर शीण उलोवंक लागले म्हणटा पवित्र पुस्तक. आनी देवान तांकां परतून परतून ती दोणी दिल्यारी कुणा असर्या अजापांक आपणाचो मोग दाखयल्यारी तो लोक देवाचेर उपराटलो. आनी परिणाम कितें? पवित्र पुस्तक म्हणटा तांचे मदें विकाळ सोरोप देवान घडले. पॉयझनस स्नेक्स विकाळ सोरोप तांचे मदें आयले, ते तांकां साबले, 12 जाण मरण पावले. आनी आज आमची परिस्थिती तित भारतांत आनी हेरे कडेन विकाळ सोरोप वीक भितर आसले मनीस, वीक भितर आसले द्वेष, हगे, खुन्यो, अत्याचार, भ्रष्टाचार, अनीत हे सगळें भरून ओमतात आमच्या भारतांत आनी हे राष्ट्रांनी संवसारभर. आमकां वर्तमानपत्रां सांगतात दिसपट्टो आमचो अनुभोगीतच पळया विकाळ सोरोप मनशा भितर हें वीक आज देंवसरान घालां आनी हेचे निमती पवित्र आत्म्याचें मंदीर जावन आसली मनशाची कूड द्वेष, हगे, वायट म्हणलें वीक बरोवन आज एकामेका मनीस सापतात आनी संहार जाता. पूण देवान तें सोडून आतां बोग घाली देवान आनी तक्षण देवान मोइजेक सांगलें एक पितूळचो सरप कर, एका खांब्याक उमकळाय, ताचेर नदर घाल. देवाक उलो मारलो हरी एकलो वांचतलो, बचाव जातलो. प्रेज द लॉर्ड. बचाव जातलो, वांचतलो. इट्स अ प्रॉमिस. आनी मोइजेन तशेंच केलें आनी पितूळचो सरप. आनी जेजू ह्या घडीत असो उल्लेख करता जॉन चॅप्टर 3:14 आमी पळयता जशें मोइजेन अरण्यान पितूळचो सोरोप उबारलो तशें मनशा पुताक उबारोंक जाय कुर्सार. आनी ताचेर नदर लावल्ल्या सगळ्यांकी ताका उबारल्या वेळार ताचेर नदरल्या सगळ्यांक हे विकांतले तो बचाव करतलो. देंवसरान गेल्लें वीक, हातकान गेल्लें वीक तो खडतलो आनी पवित्र आत्म्याची कृपा देंवतली आनी ह्या देखून ताचेर नदर घाल्लो हरी एकलो बचाव जातलो. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. अर्गण जेजू बचाव जातलो. जॉन चॅप्टर 3:14 तें बसवणें ताचेर तोवळ नदर घाल्लो हरी एकलो प्रति एकलो पंचाय धर्माचो तो जावं बचाव जातलो. ह्या देखून मेयाच्या सुदातारकेर आमच्या नॅशनल सर्व्हिस टिमान ही मांडावळ घाली पवित्र आत्म्याचे प्रेरण मागून भारताच्या 174 देशजींनी हरी एका देशजींत ओ पवित्र केल्लो खुरीस पुरुशांवार व्हरून आनी ट्रिचर्चचे आर्चबिस्प तांणी हाका आशिर्वाद दिलो. CBCIचे प्रेसिडेंट तांचे त्रिचूरचे आर्चबिस्प आनी तांणी ही मागण्याची ही प्रेयर रॅली उक्तावण केली, फ्लॅग ऑफ केली आनी आमच्या देशीक आयच्या दिसा उडपी तावन कालच्या सांजे ते भोंवयले आनी आज आमच्या देशीन प्रवेश जालो. आनी हे देखून आमी हांगासर येतना आमचे वैयक्तीक गरजो मात न्ही, सगळी आमची देश आनी आमचे कर्नाटका राज्य आनी सगळे आमचे भारत राष्ट्र आनी 174 देश जी आनी सगळी राष्ट्र सगळे स्टेट्स आमी मोतीन दवरया. आर्च बिस्प त्या दिसा इंट्रोडक्शन मागणें करतना म्हणा लागलो आमच्या भारतांत ह्या घडये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, मणिपूर, कर्नाटका, केरळा विपरीत दोगदोणी आसा. ह्या पासून आमी मागा जाय म्हणून जेजून सांग म्हळें असल्या कस्ताचो दंवसार भायर घालोवंक उपास आनी मागण्या शिवाय जायना. मार्कास वांजेल 9:29 वाक्या असल्या कस्ताच्या भायर घालोवंक मागणे आनी उपास गरजेचे म्हणशी सांग जेजून म्हळें. तांकां जावना भायर घालूंक दंवसार सोडूंक. जेजून तांकां सांगलें आमकां हे लागू जाता. देखून भाव भयणीनो सुमया सवय आमी करशितल्या आनी ह्या देखून ह्या घडये दिंडी घालया आनी मुखलें अर्दें वर आमी देवाची स्तुती करच्यान करशितल्या. भाव एलियास शालोम पंगड चलून व्हरतात. प्रेज लॉर्ड, प्रेज लॉर्ड, हालेलुया. अर्गां तुका सोम्या जेजू, ओगलाप तुका सोम्या जेजू, वंदन तुका सोम्या जेजू, हरसितांव तुका सोम्या जेजू,
जय जय तुका सोमिया जेसू होसाना तुका सोमिया जेसू हालेलुया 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 देवाक आमी अर्गां दिवया देवाची स्तुती करया सक्काळ आमी उबे रावया देवाचें उतर सांगता सरस्पर देव सर्गे राजांत आपल्या वैभवान तो आसा तरी आकाशाचेर तो आपली पदवी चलयता आनी तशेंच धरणीचेर आपले दिश्ट घालता प्रेज लॉर्ड हालेलुया तर आमचेर खंडीत जावन त्या सर्गींच्या राजांत आमचेर तो दिश्ट घालता आनी खंय खंय हो कुरीस गेला आज म्हाका दिसता 9th आमची डिनरी जावन आसा DSS जावन आसा येदोळ म्हणसर 8 DSSनी वचून आज 9व्या DSS आमच्या आज पावला देखून आज हे कुरिसाचो संकेत खंय खंय हो कुरीस गेला थंय पुरा देवसराची पदवी सुरेस्परा देवान मोडून उडयल्या देखून आमी गट्टी थाळयो पेटून जेजूक आमी अर्गां दिवंक जाय देवाची स्तुती करूंक जाय हालेलुया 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 देखून एक सुबीत एक गीत गावया देवा स्तुती करेन देवाक आमी अर्गां दिवया ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ಇರುವವರು ನೀವೇ ನನ್ನಲ್ಲೂ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲೂ ಇರುವವರು ನೀವೇ ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ಇರುವವರು ನೀವೇ ನನ್ನಲ್ಲೂ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲೂ ಇರುವವರು ನೀವೇ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 Hallelujah, hallelujah, ನನ್ನ ಯೇಸು ರಾಜ Hallelujah, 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 ನನ್ನ ಯೇಸು ರಾಜ एकरी परदोळे आमचे तांपया तुमी खंयच्या पुरा फिरगेज येवन आयिल्लीं आसा तुमचे फिरगेज जेजूक भेटोवन दिया तुमच्या फिरगेजेन वावर करच्या याजकांक भेटोवन दिया तुमच्या फिरगेजेनी असले कॅरिझमॅटीक रिन्युवलाचे पंगड भेटोवन दिया आनी कोण पुरा इंटरसेशन विनवणेचे पंगड चलयतात विनवणेच्या पंगडान तुमी आसात जाल्यार भेटोवन दिया तुमचे पंगड आनी आज हांगा आयिल्ले आमच्या 7 जण भाव आज आयल्यात ते बँगलोर तावन तांकांय आमी समर्पण करून दिवया तांचे मुखले मिसांव हांगा तावन ते आज ते राती बेलतंगडी वेतात तांचे पयलीं समर्पण करून दिवया आनी मंगळूर DSSचे कॅरिझमॅटीक रिन्युवल सगळ्या सांद्यांक आनी डिरेक्टर बापांक समर्पण करून दिवया आमच्या मंगळूर DSSेंत वावर करच्या सगळे याजकांक समर्पण करून दिया आमच्या बिस्पांक समर्पण करून दिवया देवाची काकुलतानी कृपा आज मागया आमी आमची कुटुंबां समर्पण करून दिवया आमच्या वैयक्तीक जिवीत समर्पण करून दिवया खंयच्याय रितीची संवसारी आशा ह्या कुडीच्यो ओडण्यो आमकां दोस्तार जाल्या त्यो सगल्यो समर्पण करून दिवया हाचे वयर आमकां जैत दिवचो कुरीस आसा सगळे आमचे ते असलेले पातकाचे प्रभाव खुर्साक खिळायल्यात जेजून आमची रोग आमची पिडा शिडा ताणें वावयल्या आनी खुर्सार खिळायल्या सगळे इजाया प्रवादीचें पुस्तक आमकां सांगता 53 अध्याय 5 वाक्यांत आमचे अपराध ताणें घेतल्यात आमची पिडा शिडा ताणें घेतल्यात आमकां येवच्यो त्यो सुलवण्यो ताणें घेतल्यात निरासपण ताणें घेतलां सगळे भार ताणें घेतल्यात आनी आमकां सुटका दिल्या ताणें कुर्सतावन आनी त्या कुरीस आज आमच्या समकार आसा ह्या कुर्साक आमी आराधन करता आसतना आमची कुटुंबां आमची मंगळूर DSS आमचे सगळे काँग्रिगेशनचे याजकां धर्मिकां आनी सगळे समर्पण करून दिवन मागया ह्या गरीबोर आमची पातकां कितें आसल्यार वळखून खाण घेवया कित्याक हे सगळे सुलोवन व्हरता पवित्र आत्म्याची मजत मागया पवित्र आत्म्याचे अभिषेक मागया खंयच्या कश्टांत आमी आसूं जाल्यार ते कश्ट आमचे तान परिहार जावचे खातीर आमच्या फिरगेच्यांनी खंयचेय प्रॉब्लेम समस्या जाल्यार ते परिहार जावचे खातीर सगळ्यांक आमकां देवाच्या मिसावांत वांटिल्ली जाल्यार आमकां समेस्तांक चड आनी चड सुवार्ता परगट करचें काम ती उर्बा आमकां मेळचे खातीर
त्या रक्षक कवच आमी न्हेसच्या खातीर ह्या वेळार आमकांच आमी समर्पण करदीर मागया. आमकां मिसामाक कितें कश्ट मारतात ते कश्ट समर्पण कर दिवया. कित्याक आमकां खंडीत जावन जैत मेळटलें आनी आमी जैत वन जातले. हांव तें सगळें आमचें समर्पण कर दिवन एक घडीभर दोनी हात आमच्या वयर बार देवाक समर्पण कर दिवन आमी मागया. हालेलुया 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 हालेलुया. हिरवा बरे कल बरे तक शंदर बरे कर बले कल जीसस जीसस. The mighty anointing of the Holy Spirit come upon us in the name of Jesus Christ. The Spirit of God will dwell. Hallelujah hallelujah hallelujah. The Spirit of God hallelujah. I worship you Lord. Hirava bere kal bere tak shandar bere kar bale kal Jesus. Thank you Jesus. Thank you Lord. Thank you Lord. Thank you Lord. Praise the Lord. Glorify mighty God. Hallelujah. Worship Lord Jesus Jesus. Thank you Lord. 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 Praise the Lord. Glorify mighty God. Hallelujah. Worship Lord Jesus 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 Jesus. Thank you Lord. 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 सगळे आमचे दोन्ही हात उक्ते दवरून पवित्र आत्म्याची मजत मागया. आनी देवाचें उतार आमी आयकूंक येता. आमकां देवाचें उतार दिमकां आमचे कॅरिझमॅटीक रिन्युअलाचे डिरेक्टर जावन आसले मनादीप बाब मेल्विन नोरण आमच्या मदें आसा. तांचे खातीर मागया. तांकां देवाचें उतार दिवंक जाय कृपा आदार सरेस्पर देव आपल्या पवित्र आत्म्या मार्फत फावो करून दी. आनी सगळे आमच्या खातीर आमचे दियेसेजेंत तुमी खंयच्या फिरगेजेचे त्या फिरगेजेंत पवित्र आत्मा वाळून दी. हर एका फिरगेजेनी खंय तुमी आसा त्या फिरगेजेनी मागणें जमो तें आराम जावं दीत. पवित्र आत्मा हें सगळें आशिर्वादीत करून दी. आनी हांगा कितें मागणें जमत चलता ब्रेस्ताराची शालोम मिनिस्ट्री तांच्या मिनिस्ट्रीचेर पवित्र आत्म्याची आशिर्वादां धराळ मापान तांचेर तांच्या कुटुंबाचेर आनी हे सगळें ऑर्गनायज केल्ल्या हर एकल्यांचेर देवून येवं दी म्हणून आमचे दोनी हात वयर घाल प्रत्येक जावन उक्ते करून पवित्र आत्म्याची मजत मागया. आत्मरे इळिदु बा स्वामी ದಯಿಸುವಾನಿಯೇ ಹಬ್ಬಿಸು ಜ್ವಾಲೆಯನ್ನು ಪವಿತ್ರ ರೂಹಣೆ ತುಂಬಿಸು ಶಕ್ತಿಯನ್ನು ಸ್ವರ್ಗೀಯ ದಾನಗಳ ಸುರಿಸು ಈ ದಾಸನಲ್ಲಿ ಪಾವನರೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪಾವನಗೊಳಿಸೆನ್ನ ಪಾವನನೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪಾವನಗೊಳಿಸೆನ್ನ ಓ ಮಳೆಯ ಕೃಪೆಗಳನ್ನು ಎನ್ನಲ್ಲಿ ಸುರಿಸಿಂದು ಮಳೆಯಾಗಿ ಕೃಪೆಗಳನ್ನು ಎನ್ನಲ್ಲಿ ಸುರಿಸಿಂದು. The Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 Ergan Jesu, Uglab Jesu, Aradan Jesu. Hallelujah. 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 Ekadi berbosya. Maka saya bawa beri nama buzo file lo so fracture zone ilo duka sa dikono berong zain dikono ile sempo so no uleta maka dewa cebu terwastana au ubarota. Maka saya bawa beri nama ಪೈಲೆ ಆಮचे 7 ಜನ ಭಾವ 7 ಮಂದಿ ಸಹೋದರರು ಬೆಂಗಳೂರಿನಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದೀರಿ. 8 ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯವನ್ನು ನೀವು ಸಂಚರಿಸಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಈ ಒಂದು ಶಕ್ತಿಯನ್ನು ಪ್ರತಿಯೊಂದು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯಕ್ಕೆ ನೀವು ತಲುಪಿದ್ದೀರಿ. ಹಾಗೂ ಈಗ 9ನೇ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯಕ್ಕೆ ನೀವು ಬಂದಿದ್ದೀರಿ. ನಿಮಗೆ ನಾವು ತುಂಬ ಹೃದಯದ ಸುಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇವೆ. ನೀವು ಯೇಸುವಿನೊಂದಿಗೆ ಮಾಡುವಂಥ ಈ ಆದಿ ಪಯಣ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಯಶಸ್ವಿಯಾಗಲಿ. ಹಾಗೂ ನಾವು ಯಾವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಒಂದು ಜೆರಿಕೋ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತೇವೆ ಅದು ಸಂಪೂರ್ಣಗೊಳ್ಳಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನಮ್ಮ ಹಾರೈಕೆ. ನೀವು ಇಲ್ಲಿಂದ ಬೆಳ್ತಂಗಡಿಗೆ ಹೋಗುತ್ತೀರಿ, ಅಲ್ಲಿಂದ ಪುತ್ತೂರಿಗೆ, ಪುತ್ತೂರಿನಿಂದ ಮಂಡ್ಯಕ್ಕೆ, ಮಂಡ್ಯದಿಂದ ಮೈಸೂರು, ಮೈಸೂರಿಂದ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರಿಗೆ ಹೋಗಿ ಕರ್ನಾಟಕದ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ 14 ಈ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯಗಳನ್ನು ನೀವು ಕರ್ನಾಟಕ ಈ ಆರ್ಚ್ ವಲಯದ 14 ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯಗಳನ್ನು ನೀವು ಸಂಚರಿಸಿ ಈ ಕ್ರಿಸ್ತರ ಶಿಲುಬೆಯ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನೀವು ಈ ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೆ ಸಾರುತ್ತೀರಿ.
ನಿಮಗೆ ನಾವು ಅಭಿನಂದನೆಗಳು ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ ಹಾಗೂ ಮುಂದಿನ ಪಯಣಕ್ಕೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಒಳಿತನ್ನು ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. मगाच्या वावपडीनो तुम्ही जाणांत जेरिको मागण्याची सकत पण सोल्ल्यांत आमी आयकत हांव जेरिकोचे पागोर कशे कोसळून पडले तुमी जाणात. जेरिकोच्या मागण्याची सकत आमी जाणाव. देखून एक जेरिको मागणे भारताच्या बरेपणा खातीर, भारताच्या उदरगते खातीर, भारताच्या संरक्षणा खातीर आसा केल्ले. भारताच्या कथोलीक बिस्पांच्या मंडळीच्या अनुमतीन अख्ख्या भारतांतल्या सर्व देश जेणी पयण करचो आनी ह्या मुखांतर अख्ख्या भारत देशांत आसा करचें जेरिको मागणें. भारताच्या सुटके खातीर, भारताच्या सोडवणे खातीर आनी भारताच्या बरेपणा खातीर तें आसा केलां. ते रितीन आमच्या भारतांत जावची अनाहुतां, अनीत, अन्याय प्रते रितीन आमकां क्रिस्तांवांक तशेंच अल्पसंख्याकांक मेळची दगदोणी तशेंच हें सगळें आमी जाणाव. ह्या संदर्भार आमकां एक बरो सरकाराची गरज आसा. आमच्या मागण्याच्या दरम्यान आमकां एक आमच्या राज्यान बरो सरकार फावो जाला. तशेंच आमच्या देशांत एक बरो सरकार जाय. येवच्या वर्सा भारतांत लोकसभेक चुनाव जावचो आसा. ह्या संदर्भार मनशाक गौरव दिवचो, मनशाची हक्कां राखून व्हरचो, मनशाची जिवीत संविधाना प्रमाणे चलोवन व्हरचो तसलो हे बरो सरकार आमकां जाय. देखून आमी मागत जाय. आमी कितें करयेत? आमी व्हड कॅम्पेन करून आमी चुनावाचे प्रचार करूंक जायना. पूण जाल्यार आमी बसून मागयेत, सोम्या लागीं मागयेत, हातान कुरेस घेवन मागयेत, जेरिको मागणें कर मागयेत आनी ह्या मुखांतर आमकां जैत लाभता म्हणलें सत देवाचें उतर आमकां दिता. पळय म्हणजे मोगाच्या भावभयणी, देखून ह्या वर्सा एक पैण जेरिको मागणें हांगासर कुर्सा मुखांतर आरंभ केल्लें तें मुंदरसून आसा अख्ख्या भारत देशांत. त्या बसो देवाक आमी अर्गां दिवया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, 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 हालेलुया. 2018 वर्सांती असलेच जेरिकोचें पैण जाल्लें, जेरिको वागण्याचें पैण जाल्लें. मिलार मायाचे गरजेंत आमी खुरी स्विकार केल्लो. ताच्या उपरांत सगळ्या देशाच्या फिरगसांनी हो खुरीस व्हरून हे जेरिको मागणें आसा केल्लें. ह्या वर्साय तशेंच करूंक आसतलें मुखेल्या दिसांनी. पूण आमी कितें करयेत? आमी सोम्याच्या कुर्सा मुखांतर जैत जोडयेत म्हणलो संदेश हे जेरिकोचें मागणें आमकां दिता. कुरीस म्हणटना आमकां कितें उडास येता? कुरीस म्हणटना कितें उडास येता? कश्ट. कुरीस म्हणटना कितें उडास येता आमकां? कश्ट. सडावत आमकां उडास येवचो कश्ट. कुरीस म्हळ्यार आमकां उडावंक येवंक जाय जैत आनी सडवण. जैत वा सडवण आमकां उडास येवंक जाय. कुर्सार जेजो जर तर मरण जिवान जावंक नातलो जाल्यार कुरीस आमकां मोगाचो जातोय? कुरीस आमकां मोगाचो जातोय? जातो ना. कुरीस आमकां कितें जातो? नाल येसायाचो न्ही, भिरांतीचो संकेत. भिरांत कित्याक म्हळ्यार कुर्सार कोणाचे विशीं मारताले? सोरांक तेजे विशीं मारताले, लुटकरांक जे विशीं मारताले, कोण पळय अत्याचार करता तांकां जे विशीं मारताले. आनी कुर्साचें मरण सुलाब्याचें मरण न्ही. कुर्साचें मरण वळवळ्यांचें मरण. कित्याक म्हळ्यार जुत्तू मनशाक कुर्सा रुमकाळ येताले. तो कुर्सा रुमकळो नासतना गीत येताले, घेवन ताचे दोळे कुंकून काडटाले, मांसां खाताले, आणकी ओडटाले आनी जीव आसताना. आनी वळवळ्याचें मरण. आनी ताची बोबाट भोंवतणी आसलेल्या गांवांक गाजताली. ताची बोबाट भोंवतणी आसलेल्या लोकांक आयकताली, ताची किक्राट, ताची बोबाट. आनी देखून कोणूच मरण मरोंक तयार नासलो. कुरीस म्हणटाना भे, कुरीस म्हणटाना भिरांत, कुरीस म्हणटाना आकांत कावचेणी. देखून कोणाकय हें मरण नाका बा, हाचेर नाका म्हणलें एक भिरांत. देखून कुरीस एक भिरांतीचो संकेत आशिल्लो. पूण आतां जैताचो संकेत जाला, सडवणेचो संकेत जाला आनी मोगाचो संकेत जाला. मोगाचो संकेत. देखून परण्या सोल्ल्यान पळयता हांव
इस्रायल परसा देवाचेर उपराटली वैगी उपराटली वय मैचेक मारूंक गेली आरोना मारूंक गेली देवा विरोध गेली देखून कितें आयले विकाळ सोरोप आयले आनी साबले जायतो लोक मरण पावलो कळ्ळें आनी मरण पावल्या उपरांत थंयसर देवान मैजे कितें म्हळें हा पितुळीचो सोरोप उबार सोरोप म्हळ्यार कितें हांगासर आनी एक सवाल सोरोप म्हळ्यार हा सोरोप म्हळ्यार भिरांत सोरोप म्हळ्यार आकांत तुमी सोरोप येतना रावता ते हा हां बरो आयलो माजर आयले बुजता ते कितले जाणां बुजता सोरोप म्हाका ಒಂದು किलोमीटर फिटचो पुरो बाय सक्रामेंत आसूं दी कांय आसूं दी कोणी म्हणी सरपा धरून उडे येता ते ना सोरोप म्हळ्यार भिरांत आनी ह्या इस्रायलकारांक आनी कितें म्हळ्यार मालगडे मरून पडल्यात पेंडूंकून आसात भुरगीं मेल्यात थोडे मालगडे मेल्यात तरणाटे मेल्यात सोरोप साबोन मेल्यात आनी ह्या सोरोपां पळयतना खावची न्ही आकांत भिरांत आनी ह्या भिरांतेच्या वेळार देवान पितुळेचो सोरोप उबारून सगलो कित्याक म्हळ्यार भिरांत म्हूण आसलेल्या त्या सोरपाक दिश्ट लावंक सांगलें देवान आनी हांगासर पळया भिरांत म्हूण आकांत म्हूण आसलेल्या कुर्साचेर जेजू उबारलो आनी त्या कुर्साचेर दिश्ट लावंक आमकां सांगलें आनी जो कोण त्या कुर्साचेर लास्ट दीस लायता तो जियेतलो तो जैतेवन जातलो देखून तो कुरीस जावं पावलो जैताचो संकेत तो कुरीस जावं पावलो जैताचो संकेत देखून आज आमच्या जाग्यांत कांय समस्या आसल्यार कांय तरी उपाद्र आसल्यार आमी कितें करता थंयसर हा कुरीस उबारता जैत लाबोंदी म्हूण खोटेपणाचेर जैत वरची सगळ्यात कुर्साक आसा कित्याक म्हळ्यार ह्या खोटेपणाच्या संवसारांत अनितीच्या संवसारांत अन्यायाच्या संवसारांत जेजून सता खातीर निती खातीर आनी बरेपणा खातीर दुर्बळ धाकट्यांच्या बरेपणा खातीर तो वावुरलो देखून ताका कितें इनाम मेळ्ळें ताका कुर्साचें मरण मेळ्ळें सता खातीर निते खातीर वावुरलेल्यांक असल्या नालिसायाचें भिरांकूळ कश्टा वळवळ्याचें मरण मेळ्ळें देखून पळया नालिसायाचो भिरांतीचो गुर्तू म्हूण जावन आशिल्लो कुरीस पळया कुरीस तो जैताचो कुरीस जैत लाभलें ताका देखून हो जैताचो कुरीस आमी आमच्या सुवातेर पुरता कित्याक म्हळ्यार आमकां जैत लाभों दी आनी कांय थोडी आमी आमच्या हृदयाचेर दवरता कुरीस गड्यान न्ही कित्याक दवरचो हृदयाचेर हा कित्याक हांगा कितें आसा काळीज आसा न्ही काळीज आसा सगळे आमचे जीव उरो जाल्यार कितें जायचें काळीज जायचें न्ही काळीज देखून आमच्या कुडीचें संरक्षण आमच्या आत्म्याचें संरक्षण आमचे आत्म्याचें संरक्षण जायचें कसलीच खोटी सकत वायट सकत म्हज्या कुडीचेर म्हज्या आत्म्याचेर म्हज्या काळजाचेर जैत वरिना जावच्याक म्हज्या त्या काळजांत खोटेपण म्हज्या काळजांत ते विकाळपण म्हज्या काळजांत ते अनितपण म्हज्या काळजांत तो अन्याय वृता जायना जो म्हणल्यार त्या दिश्टेन आमच्या अर्द्याचेर आमी कुरीस उमकळायता पूण जायते जाणांनी हें सतां पयस दवरल्यांत न्ही आनी बऱ्यांतलो बरो बंगाराचो सोबीत कुरीस सगळ्यांनी पळयचें म्हणल्यार इरादान भायर घालून आमी भोंवता कांय थोडे कुरीस कांदार दवरून हांगा कानांत घालून एका कानान उमकळोन आमी पेशान करता थोड्यांक त्या कुर्साचें भक्तीपण गोत्तू ना थोड्यांक त्या कुर्साचें म्हत्व गोत्तू ना कोड्यांक त्या कुर्साची सगत गोत्तू ना थोड्यांक त्या कुर्साची महिमा गोत्तू ना देखून थोडे पोटी कुरीस थोड्यांक फॅशनाची वस्त कुरीस थोड्यांक खेळाची वस्त जाता म्हज्या मोगाच्या भावा भयणीनो पूण कुरीस जैताचो कुरीस महिमेचो कुरीस बाचावेचो संकेत म्हणल्यार आमी केदींकच विसरूंक नजो आनी त्या कुर्सार उमकळ्ळलो जेजू आमकां सुटका दिता सोडवण दिता देखून हो कुरीस आज आयला जेरुको मागणें अख्ख्या भारतांत करून हो कुरीस येता आसतना म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो उबी रावया देवाचें उतर आमकां कितें सांगता तें आयकुया सर्वेस्पो तुमचे सगळ्या आसूं समतेवा प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता
अध्यायी 20 आणि 4 26 वाक्य 3 तावन 14 पर्यंत. उपरांत तो ओलिवेत दोंगराक बसून असताना शिस ताचे ससी येवन गुटान विचारी लागले, सांग आमकां ह्यो संगती केदाळा घडतल्यो? तुज्या येण्याच्यो आनी अंतकाळ लागीं पावला म्हणल्यार सो गुर्तो कसलो? जेजून तांकां जाप दिवन म्हळें, कोणेय तुमकां ठकयनाशें सत्राय घेया. सबार सण म्हजे नांव येतले आनी आपूणच क्रिस्त म्हणून जायत्यांक ठकयतले. लागशिल्ल्या गांवांनी जाता त्या लढ्यांचो आवाज आनी पयशिल्ल्या गांवांनी जाता त्या झुजांची खबर तुमी आयकतल्यात. तवळ तुमी आकांचे न्हय. ह्यो संगती गडजयस तरी तितल्या भितरच अंत आयलो म्हण न्हय. राष्ट्र राष्ट्रांचेर आनी राज्य राज्यांचेर झुजाक देंवतले. थंय हांगा दुकोळ पडटल्यो आनी भुंय कांपण्यो जातल्यो. तरी हे सर्व नवो काळ जल्मताना येता त्यो येणो म्हण येते. तवळ तुमकां दुखदुंचाक दंड दितले आनी तुमकां जिवेशी मारतले. आनी तुमी म्हजे फाटला उदार देखून सर्व गांवांचो लोक तुमचो द्वेश करतलो. त्या वेळार सबार जाणांचो भावार्थ दंडळतलो. एकामेकाक ते विकृत करतले आनी द्वेशितले. तवळ सबार फटकिरे प्रवादी उरतले आनी जायत्यांक ठकयतले. आनी खोटेपण सगळ्यांनी सडत वेता एकामेकाचो मोग शेळतलो. पूण शेवट पर्यंत रावता तो बाचाव जातलो. आनी समेस्त परसांक सतकळी जावचे खातीर राजाची स्वार्था सगळ्या संवसाराक परगट जातली आनी उपरांत येतलो तो अंत. देवाचें उतर हे वाकणणी तुका क्रिस्त. अशी आमी घडीभर मुगाच्या भाव भयणीनो देवाचें उतर आमी आयकलें. संवसारांत कितें घडटा, संवसारांत कितें घडटा म्हणल्या विशीं मातेवाच्या वांजेलांत जेजून सांगलेलीं उतरां आमी आयकलीं. भुंय कांपण्यो जातल्यो, राष्ट्रां राष्ट्रांचेर झुजाक देंवतलीं, लोक मसरान भरतलो, हग्यान भरतलो, एकामेकाक द्वेशितलो, एकामेकाची खून करतलो, एकामेकाक दग दितलो, लोकां थंय आसलेलो भावार्थ उणो जातलो, लोकां थंय एकामेका आसलेलो मोग उणो जातलो. हें सगळें उणें जातलें. हें सगळें उणें जातलें. पूण थोडे येतले, हांव तो क्रिस्त, हांव तो बाचाव सडवून हाडटलो, हांव तो बाचावी दितलो म्हणटले. पूण हें सगळें घडतलें तवळ तुमी कितें करूंक जाय? कितें करूंक जाय? जेजू म्हणटा तुमच्यो तकल्यो उबार दवरूंक जाय. तुमच्यो तकल्यो उबार दवरूंक जाय आनी कळनासतना मागोवंक जाय. मागोवंक जाय, कळनासतना मागोवंक जाय. तवळ बाचावी तुमची जातली, सुडका तुमची जातली, सडवण तुमची जातली. पण म्हणजे मोगाचे भाव भयणीनो, जेजूच्या काळार कितलें अनितपण आसलें गे न्ही? पळय गे न्ही, अनित आसलें गे ना? आसलें गे ना अनित? आसलें गे ना? हां, अनितीन लोक जियेतालो. थंयसर अन्याय आसलो गे ना? आसलो गे ना? अनित अन्याय रास करताली थंयसर. पळया जेरुसलेमाच्या देवळांत कितें घडलें? दुबळ्या धाकट्याचे मांसां खाताले थंयसर यादकारी. अनित अन्याय आसलो देखून जेजूक तें पळोवंक जावंक ना. शास्त्री फारिजेवाचो अनित आनी अन्याय इतलो आसलो की जेजून तांचें खंडन केलें. न्याय म्हणलो आसलो की तें न्याय नातलो, नीत नातली. देखून जेजूच्या त्या कश्टांच्या काळार, जेजूच्या कश्टांच्या काळार थंयसर जेजूक पिलात सुटका दिवंक पळयतालो आनी जेजूक आनी बारब्बासाक थंयसर उबो मुखार दवरलो आनी लोकां लागीं विचारलें, तुमकां कोण जाय? लोकांनी कितें म्हळें? आमकां कोण जाय? बारब्बास जाय. आमकां नीत नाका, आमकां नीत नाका, आमकां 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 नीत नाका, आमकां नीत जाय. आमकां सत नाका, फट जाय, फट जाय. लोकांनी बारब्बासा वेंचलो. बारब्बासा नितीच्या मनशाक, नितीच्या सुर्याक, मोगाच्या भंडाराक, सताच्या आकट्याक सण सोडलो. पूण हें सगळें जेजूक सुसून व्हरूंक कशी कृपा मेळ्ळी सांगा बड्या? हेच कशी कृपा मेळ्ळी?
जेजू मागणी करता, मस्त मागणी करता. पण ताचे मिसांव सुरू करच्या फुडें ताणें 40-30 मागणे केले. वय गे मागणे केले गे ना अरण्य मागणे. अरण्य म्हळ्यार कितें? अरण्य म्हळ्यार मरुभुमी. मरुभुमींत उदक नातलेल्या जाग्यात वो थंयसर सावळी नातलेल्या जाग्यार थंयसर खाणा वरवीं नातलेल्या त्या जाग्यार 40-30 ताणें मागणे केले. मागणे आनी ह्या मागण्याचें बळ हे मिसांव करूंक ताका 7 दीस करता. तो वरवीं इंगड दोंगरा वयता आनी सगळी रात पर्यंत मागणे करता. जागरण करून मागणे करता. ओलिवे दोंगरा वयता थंयसर मागणे करता. पळय ताचे मागणे विशेष आनी ताचे मागणे पडयले शीस तांचे ते आमकांय मागणे करूंक शिकय म्हणटात. आमकांय मागणे करूंक तांकां मागणे करूंक वचनातले. मागणे करूंक शिकयले जेजू देवा लागीं बापा लागीं की कशें मागचे. देखून तो म्हणटा तुमी कळवळचे न्ही, कळवळचे सोडा. तुमी तुमच्यो तकल्यो उबारा आनी कळनासतना मागा. कळनासतना हांवें मागणें केला तुमी मागणें करा. जैते वोन जातल्यात म्हणटा तो. जैते वोन जातल्यात. देखून म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो मागणें जावन आसा बळादी खातीर. मागणें जावन आसा बळादी खातीर. आनी आमी मागणें करतना जर तर खंयचेय हातेर घेवन मागणें करता जाल्यार ते आणकी चड बलिश्ट. आमी तेर्स म्हणटा न्ही वय म्हणटा गी ना. तेर्स म्हणटा गी ना. तेर्स म्हणटाना आमी तेर्स म्हणटाना आतां कितें करता कोंत धरता. कोंत धरनासतना तेर्स म्हणचें आनी कोंत धरना तेर्स म्हणच्यांत कांय व्यत्यास आसा गी. आसा गी. कोंत घेवन म्हणयो आमी गुंतून जर तर तेर्स म्हणटा तेन्ना तो तेर्स इल्लोसो बलिश्ट बळवंत बळवंत. पण जर तर आमी तो तेर्स फकत कांय कोंत धरनासतना म्हणटा जाल्यार खंय वाऱ्यार आमी फातर उडयले बरी जाता. कळ्ळें गी. वाऱ्यार फातर उडयले बरी. आतां कोंत देवन आमी तेर्स म्हणटा जाल्यार आमच्या की आंब्याक फातर उडयल्ले बरी जाता. प्रतिफळ मेळटा. प्रतिफळ म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो. तशेंच आमी कुर्सावाट करता. वय गे कुर्सावाट करता. कुर्सावाट करतना आमी कितें हातान धरता? कुरीस. जर तर कुरीस नासतना कुर्सावाट आमी करता जाल्यार ती कुर्सावाट इफेक्ट जाता गी जायना. देखून आमी कुरीस घेवन कुर्सावाट करता. तशेंच कुरीस घेवन आमी मागणें करता तेन्ना तें मागणें आनी की चड बलिश्ट जाता. बलिश्ट जाता. आनी म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो सोलोन मागणें करचें. सोलोन फटी बसून मागणें केल्यार आमकां कितें जाता? न्हीद येता. जेम येता. आमी गोड तकता. आमी उबो रावन मागणें केल्यार आमकां कितें जाता? पुरो जाता. आनी दान बरोवन येता. हात वयर धरून मागणें केल्यार कितें जाता? हात वळटात न्ही. खेळ धाडा वय पाद्र्या पात सकयल घाल म्हणटा गे म्हण राखून आसता आमी. आमी जर तर उबो रावन सांव उबो रावन सुती अर्गान दिता जाल्यार वय केदाळ आमकां बसोवंक सांगता गे म्हणल्यार मोतीन ते आसता. मागण्याक चड मानना. केदाळा बसता हांव. केदाळा बसता हांव. केदाळा सकयल घालता हांव. बरें न्ही गे. पूण जर तर आमी सोलोन मागणें करता जाल्यार ते मागणें चड फळादीक जाता. फळादीक जाता. देखून ताका आमी जेरिको मागणें म्हणटा. देखून हातांत कुरीस पांयांनी मेटांक काडना तो आमच्या सगळ्या सक्तेन सर्वेस्पराची स्तुती करना आमी देवाक उलो मारता तेन्ना ते मागणी चड आनी चड बळोवन जावंक शकतात. म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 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 देखून जेजू म्हणटा सगळ्या तुमच्या काळजान सगळ्या तुज्या मनान आनी सगळ्या तुज्या सक्तेन सर्वेस्परा तुज्या देवाचो मोग कर. म्हळ्यार सर्वेस्पराक तुजी मागणी उबार. कशें? सगळ्या तुज्या काळजान. सगळ्या तुज्या काळजान म्हळ्यार सगळ्या तुज्या काळजान. तूं कितें करताय तें समजून घे. कसली मागणी उबारताय तें तूं मानून घे. परिपूर्ण जाणवाय परिपूर्ण मोग त्या थंयसर आसूंक जाय. सगळ्यांक आसूंक जाय. आनी सगळ्या तुज्या मनान. मनान म्हळ्यार सगळ्या तुज्या मनान कितें कोण आसा तुज्या मतीन ते देवा लागीं मागताय. सोम्या लागीं मागताय. कित्याक मागताय?
कोणा लागीं मागताय हे सगळे तूं जाणा आसाय. देखून काळजांत आनी मनान कितें करताय तूं जाणा आसाय. सांगात तुजी सकत कुडीच्या सक्तेन तुवें मागूंक जाय. सकत देखून हे सगळी तिनी संगती तुझे काळीज, तुझे मौन आनी तुजी सकत. देखून जे थोडे फावटी आमचे काळीज देवा तें आसना न्ही. खंय तुजें दिरवें आसा, हा खंय तुजें दिरवें आसा तें तुजें काळीज आसतलें. थोडे फावटी दिरवें आमच्या लोकारांत आसा, देखून आमचें काळीज लोकारांत आसता. थोडे फावटी आमचें दिरवें कुंडल्यांत आसता, देखून आमचें काळीज कुंडल्यांत आसता. थोडे फावटी आमचें दिरवें रेफ्रिजरेंत आसा, देखून आमचें काळीज रेफ्रिजरेंत आसता. पळय म्हज्या मोगाच्या बाबडी न्हू. देखून आमी तें सोडूंक जाय, सोडूंक जाय. संपूर्ण ध्यान आनी मन देवा थंय दवरूंक जाय. दुसऱ्यान आमचें मन, मन आमी हांगा बसता वय, आमी बसता मागण्याक बसता, जेरिको मागण्याक बसता वा विनवण्याच्या मागण्याक बसता, पूण आमचें मन खंय आसता. मन मन आमचें अंपनघाट्या सर्कलार कंगनाडी मार्केटींत आसल्यार जायना. देखून म्हज्या मोगाच्या बाबडीन मन ही आमचे देवाच्या उतराचेर, देवाचेर, देवाच्या त्या सगळ्या सक्तेचेर आमी दवरूंक जाय. आनी सकत सकत भोव गरजेची. थोड्यांनी चिंतचें आसा मोतीन चिंतून मागणें म्हळ्यार कितें जाता. देव आयकना, देव सर जाणार म्हूण. मोतीन चिंतून मागणें म्हळ्यार कशें जाता. मोतीन चिंतून कतें मोतीन चिंतून मागणी म्हण येत. तुज्या काळजाची चिंतना देव जाणा, तुज्या मोतेची चिंतनाय तूं परखिता, सगळें तूं जाणा. पूण देव आमचे तावन कितें तरी आशेता. देखून आमी आमची सकत घाल मागणें करूंक जाय, बळ घाल मागणें करूंक जाय. देखून जेजू म्हणटा सगळ्या तुमच्या काळजान, सगळ्या तुमच्या मनात आनी सगळ्या तुमच्या सक्तेन. जेजू लाजारा जिवंत करतना व्हडल्या ताळ्यान बोब म्हणालो, व्हडल्या ताणान न्ही बापा म्हजी मागणी आयकून म्हाका दिताय, देखून हांव तुका अर्गां दिता, अर्गां दिता. लाजारा भायर ये. कित्याक लोक म्हण येताले जेजू ती सकत न्ही. वय म्हज्या मोगाच्या बाबा देखून हे जेरिको मागणें आमी करतना आमच्या हातांत कुरीस, आमच्या तोंडान देवाची उतरां, देवाची स्तुती, देवाची वाकणणी, तशेंच आमच्या कुडीक कांय तरी इल्लीशी दंडवणी करून आमी चलोवंक जाय आनी मागणें उबारूंक जाय. देखून जेजू मातेवाच्या वांजेलान बोवापूर बायन एक सांगता आमकां भक्तीच्यो कोरण्यो. भक्तीच्यो कोरण्यो कोत्ताय, भक्तीच्यो कोरण्यो कसल्यो, भक्तीच्यो कोरण्यो कसल्यो. मातेवाच्या वांजेलान जेजू म्हणटा भक्तीच्यो कोरण्यो आदारच्या विशयान सांगता. कसल्यो त्यो भक्तीच्यो कोरण्यो. 3 संगती विशयान जेजू सांगता. कालच्या सुवातेन तुमी आयकला जावंक पुरो. पहिले मागणे म्हळ्या मागणे, उपास आनी दान, दान धर्म म्हळ्या दान धर्म. कित्याक जेजू हे सांगता मागणे, उपास आनी दान धर्म म्हळ्यार तुमचे मागणे तुमचे मागणे उपासा संगी आसूंक जाय. खालीच मागणें केल्या पवना, उपास करना मागणें करूंक जाय. देखून जेजू म्हळ्या थंयसर अरण्यांत मरुभुमींत मागणें उपास करना करतालो. देखून उपास आनी मागणें सांगाता वेता. उपास आनी मागणें आनी दान धर्म म्हळ्यार तुमच्यो बऱ्यो कोरण्यो, बऱ्यो कोरण्यो हे सगळे सांगाता घालून जर तर आमची मागणी, आमच्या मागण्या संगे उपास, उपासा संगी दान धर्म म्हणजे बऱ्यो कोरण्यो आमी आदारन जर तर आमची मागणी उबारता जाल्यार आमचे मागणे देव आयकता, आमच्यो विनवण्यो देव आयकता आनी चड फळादीक जाता, फळादीक जाता. पूण आमी आमच्यो भक्तीच्यो कोरण्यो मागणे मात्र करता, उपास बिलकुल करना आनी दान धर्म बिलकुल करना म्हणजे बऱ्यो कोरण्यो बिलकुल आदारना जाल्यार ती मागणी चड सक्ती होवन जावंक शकनात. देखून म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो, ही जेरिको मागणें कुरीस घेवन ही सुरवात फुडल्या सगळ्या वर्सां आमी ते करूंक जाय. देखून तुज्या घरांत, तुज्या फिरगजेंत, तुज्या देशजेंत, तुज्या त्या समाजेंत तुवें कितें करूंक जाय. तुवें मागणें भेटोवंक जाय. उपासा मुखांत्र, बऱ्या करण्या मुखांत्र मागणी तुवें उबारूंक जाय. आनी ह्या मुखांत्र सगळे वर्सभर तुज्यो बऱ्यो कोरण्यो, तुजे उपास, तुजे मागणें आनी ह्या मुखांत्र तूं जैत जोडूंक शकताय, हेरांकी जैत येवन करूंक शकताय म्हणलें सत देवाचें उतर आमकां दिता. देखून म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो, एक घडी बरदोळे धांपया आमी. आज
हो कुरीस आमच्या मध्ये आसा जैत असो कुरीस पळया अख्ख्या भारतांत भोंवन येवचो कुरीस एक प्रत्येक उद्देश आसा ह्या मागण्या फाटल्यान आमच्या भारताक सुडका भारताक सोडवण आनी ती विरोध झुजोन नीत जोडच्याक आसा आता विरोध झुजोन सत आपणावच्याक खोट्यो वाटो सांडून बऱ्यो वाटो धरच्याक द्वेष राग मसोर आसलेले सगळे खाण उडोवन शांती समाधान संतोष स्थापन जावच्याक एकामेकाच्या सगळ्या मोगान हो देश बांदून हाडच्याक आमचो भारत देश फुडें वचोंक आसा ह्या दिशेन हो कुरीस भाई सरला सगळ्याची काळजां एक करूंक सगळ्याची मनां एक करूंक तुटुल्लीं काळजां पोपसल्लीं काळजां नव्यान रुपीत करूंक हो कुरीस भाई सरला आसता खऱ्या काळजान आमची मागणी उबारया खऱ्या काळजान प्राचित करून उपास दंडोनी करून बऱ्यो करण्यो आदान आतां कुरीस घेवन मेटांक काडून आमची मागणी उबारया जैत आमकां खंडीत फोव जातलें मोगळा जेजू तुवें तुजें जिवीत संवसारांत आमचे खातीर समर्पिलें तुज्या सगळे संवसारी जिविताच्या पयणार आसतना तुवें सता खातीर निती खातीर तूं आवरलोय हांव सुवाट सत आनी जिवीत म्हणय आनी त्या उतराकाल तुजें समर्पण केलें नालिसाय सुगुर्तो भिरांती सो आकांत सुगुर्तो जावन आसलो कुरीस तुवें वेंगलोय ताचेर मोगाचो बांद स्थापन केलोय आनी ह्या कुर्सा मुखांत जैत तुवें दिलें आज हो सुक्रीस घेवन आमी फुडें सरता सोमया तुटल्लीं काळजां परत एक करच्याक तुटल्लीं मनां परत तीं गुडसूंच्याक आनी तिच्या संवसारांत नीत स्थापन करच्याक असताच्या संवसारांत सत स्थापन करच्याक द्वेष राग मसोर आसलेल्या ह्या आमच्या देशांत मोगाचो सेवेचो एकपटसो बांद रुता करचे खातीर आमी फुडें सरता सोमया आमच्या पैनाचेर तुजो आशिर्वाद दी आमच्या मागण्याचेर तुजो आशिर्वाद घाल आमची मागणी आयकून घे भारताक सुडका दी सोडवण दी सगळें बरें कर न्याय स्थापन जावं दी नीत रुता जावं दी मोग हर एकल्याच्या काळजांतलो बरो उमतो येवं दी तुटुल्लीं बापसल्लीं काळजां मनां सगळीं एक जावं दी सोमया तुज्या मानागरी महिमेक एक नवें राज्य स्थापन जायशें कर म्हूण मागता तुका जावं महिमा तुका जावं स्तुती तुका जावं आराधन सस्नाच्या सस्नाक आतां बऱ्या निरंतर समयाची स्तुती करया हालेलुया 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 हाला हालेलुया हालेलुया समयाचे जो सगळ्या भक्तिकाची मागणी ऐकून घे समया तू भवतो देव सगळ्या परसां सोदरी सगळ्या राष्ट्रांचो राय तुका जावं महिमा तुका जावं आराधन उगळा हालेलुया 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 सगळ्या काळजांच्या सगळ्या काळजाच्या सत्यान आमी भोव मारता सोमया आमची मागणी ऐकून घे भारताच्या उदरगते खातीर आशा करचे रायलीचे तुजो आशीर्वाद घाल सुटका सोडवण लाभय सोमया तुज्या बेसवारी बघ आमचो राष्ट्र समृद्धी मोगाचो आनी एकपटाचो बांद असो कर मागता सोमया हालेलुया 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 ऐक आमचे मागणे सोम्या देवा उधार काली तोंडी माका आयच्या दिसा आमी आमच्या डिरेक्टर बापांक देव बरों करूं म्हणटा देवाच्या उतरा वरवीं आमची काळजां मनां उसवाडल्यांत आतां मुखलीं 15 मिनटां आमी आमची मागणी विनवण्यो देवा मुखार आमच्या भारत राष्ट्रा खातीर आनी विविध गरजां खातीर उबारतले हांव शालोम मिनिस्ट्री हांची भाव भयणी ही मुखलीं 15 मिनटां हे विनवणेचे मागणे सोलोवन व्हरतलीं आनी आमकां कुमोक करतलीं आमचो देव जावन आसा पवित्र देव आमचो देव जावन आसा जिवंत देव आनी आमचो देव जावन आसा हर एकल्याची काळजां मनां फारकून आधार आनी रक्षण दिवचो देव आनी तसल्या देवाची भुरगीं जावन आशी आमी दैवीक आधार मागून हांगासर जमल्या आमचे राष्ट्र समर्पण करणं आमच्या राष्ट्रांत आमचो थाळो आमकां
देवाच्या हजरपणान जियोंक कितें अडकळ हाडून येता ते सर्व समर्पण करणं तसो दैवीक आदार मागोवंक मोगळा सोम्या समर्पण करता आमचो राष्ट्र. ह्या राष्ट्रांत मुखल्या दिसांनी जावंक आसचे इलेक्शन समर्पण करता. थंयसर कसलेय तराचे तुज्या परजेक अन्याय अनितीक वळख करणं दोग तुमच्यात असले मनस्थितीचे व्यक्ती विसोन येनातले बरी. तुझे राज ह्या संवसारी स्थापन करूंक तुझो पवित्र आत्म्याच्या सत्य मुखांतर हर एकल्याची काळजां मना बऱ्या तरान जाणा जावन त्या प्रमाणे स्पंदन करच्या व्यक्तींक विसोन येवंक तुझो दैवीक आदार लाभय म्हण मागता हांव. दार तुझ्या आज्ञा, दार तुझ्या आज्ञा, दार तुझ्या आज्ञा आमची. बापा दार तुझ्या आज्ञा, दार तुझ्या आज्ञा, दार तुझ्या आज्ञा आमची. Mighty Lord, we surrender our nation unto you. Every person in this nation, every voter scattered around the world, we bring them unto your divine feet. May the mighty love of God and the grace which flows from the cross touch each individual at this moment. We surrender our nation unto you. We surrender every place where the election is taking place and every place where the election is going to take place. May the mighty fire of the Holy Spirit come upon all these areas. May the fire of God come mightily. We surrender every planning committee unto you. We surrender every individual who is involved, every leader, every thought which comes to their mind. May the mighty fire of the Holy Spirit burn every negativity. Only the right candidates may come forward in the name and the blood of Jesus. Jesus, we surrender every leaders unto you. We surrender the current political setup unto you. Every leader who is using force and every government body for their advantage, we surrender it to the mighty name and the blood of Jesus. Lord, your name is above all things. Jesus, the Bible says that your name is above all things and every knee and every power will bow down to it. Jesus, in your mighty name, we command and we pray that every power which is disturbing the elections, every power which is interfering whether with the wisdom of man, with the wisdom and the counsel through different kinds of spirits or different kinds of powers, we bring them to the mighty name and the blood of Jesus. May the mighty fire of the Holy Spirit come upon every individual at this moment. We surrender all the candidates unto you. May the fire of the Holy Spirit burn them. Let them be washed with the precious blood of the Holy Spirit, blood of Jesus. May the mighty Holy Spirit come down upon all the candidates. Jesus, we make this prayer in your mighty name. ಕತ್ತಲೆಯ ಸಮಯದಿ ಬೆಳಕಾಗಿರು, ಮರಣದ ಸಮಯದಿ ಜೀವವಾಗಿರು, ನನ್ನ ಹತ್ತಿರವಿರು. ಓ ಯೇಸುವೇ, ನಿನ್ನ ಬಿಟ್ಟು ಬಾಳಲಾರೆನು. मोगळा सोम्या समर्पण करता वटाक रावच्या हर एका अभ्यर्थीक मोगळा सोम्या हर एकल्याची काळजां मना जाणा आसो तूं. जो कोणे विसोन येजे ताका बरो पाठिंबो मेळोवंक, ताका फायनान्शियली हर एकल्यानी आदार जावंक आनी वोट घालच्या हर एका व्यक्तीनी सारकी विसवण करूंक तुजो पवित्र आत्मो तांचेर धाड. मोगळा सोम्या हर एक नेगेटिव्ह एनर्जी कितें तांकां आपडूंक येता ती तुज्या उतरां मुखांतर सालुकाच्या 10व्या अध्यायात हातूंत वाक्यान सांगलाय, पळया सोरप इचू आनी दुस्मनाचे सगळे बळपायन ताळा घालून मस्तूंक
हांव तुमकां अधिकार दिता आनी तें तुमकां कितेंच बाधा करिशना म्हणल्यार तुज्या वागदाना खाला सोम्या त्या व्यक्तीक आपणूक घेवची हर एक तरेची नेगेटिव्ह एनर्जी तुझ्या त्या अमोलीक पवित्र रक्तान मोड घाल आनी तांकां रक्षण वदक सुंदी आनी ताणी विजोन येवन तुज्या परजेक स्थानमान गौरव असो ह्या राष्ट्रान जियोंक जाय पुरतो सहकार ताणी दिशे तुजो आधार लाभय म्हण मागता सोम्या तू जीवित दिवचे संस्थावाची सोनार आणि बोलतेना सगळे दोसल स्वागत पवित्र स्वागत पवित्र तुका आमचे तुझे सत्य आमका रावतो आमचे सोबे. Lord, we surrender every individual involved in the selection of the candidates. We surrender all the circumstances involved in the elections unto you. Especially we surrender 2014 elections unto you. We surrender it to the precious blood of Jesus, that every candidate who is being elected, may he have the ideology of protecting the human rights and not go on the basis of different kinds of false ideologies, religion or power. We bring all the candidates unto you. May the precious blood of Jesus right now cover each candidate. Lord, we bring them unto your divine feet. Let every candidate who has the right mindset be won by the power of the Holy Spirit, that everywhere they go, every campaigning they go, may they experience the favor of God and the favor of man. We pray that wherever they go, may they be at the right place at the right time. May they get the grace to meet the right people. May all the resources necessary for the elections be divinely appointed and granted by the divine favor of the Lord. Lord Jesus, we pray specially today, right now, may the grace, your grace come upon all individuals. May the grace and the fire of the Holy Spirit come upon every individual. Father, we pray that you have said through your Son Jesus, that anything we pray through the name of Jesus, that you will grant. Lord Jesus, as we have gathered more than 2 individuals here, right now we pray and we declare that a secular government may be formed by the power of the Holy Spirit, that every candidate who is being appointed, may they have the right mindset. Lord, we surrender all the narratives unto you. Jesus, through your precious blood and through your precious name, only the right narrative may come forward. Lord Jesus, we surrender all the Christians unto you who are being persecuted at different locations. Jesus, may your divine protection, a government which favors the individuals and protects the rights of the Christian community, may come by the divine grace and the ordinance of the Lord. Lord, we surrender these individuals unto you. May they right now be mightily protected by divine favor, and they be granted divine protection. In the mighty name of Jesus we pray. मुकार तुसे दुरुन मोसो दिता तुका मोसो संगा मुकार तुसे दुरुन मोसो दिता तुका मोसो
बसो सदा मोगळा सुमया समर्पण करता तुझी सुवार्ता प्रगट करतल्या हर एकल्याक तुझे रक्षण फावो कर सुमया. सुमया जेजू भवडती लोकांक रक्षण फावो कर. नानांत्या मानवभावाच्या व्यक्तींनी तुझ्या परजेक कश्टीत असताना सुमया तुझो दैविक आदाराचो हात तांकां आदार जावन लाभय सुमया. तुझी उतरां तांकां धैर्य आनी भावार्थ सोडव सुमया. तुझो पवित्र आत्मा तांकां गाईड करू सुमया. तुझ्या पवित्र आत्म्याचे मार्गदर्शन तांकां सदांच फावो कर सुमया. आणि हे राष्ट्र शांत समाधानान भरलेले राष्ट्र जावन परिवर्तीत कर. हर एका जाती कातीच्या लोकांक माया मोगान जियेवचे तसले बरे समाधानाचे वातावरण ह्या राष्ट्रांत आणि आमच्या राज्यांत आसा कर. आणि तुझी दैविक काकुळत आम्हा समेस्तांचेर वत म्हण मागता हांव. पवित्र आत्म्या कृपे सादोरा आमचे तुमी मोठे आमचे तुमी मोठे पवित्र आत्म्या कृपे सादोरा आमचे तुमी मोठे आमचे तुमी मोठे. Mighty Jesus, I surrender unto you every place where the election votes are being casted. May the mighty grace of the Holy Spirit come in that area. Lord, I pray for your consuming fire to come upon each voter who enters that area. Lord, we pray that you may put a hedge of protection around that area. Lord, by your divine wisdom and your guidance, we pray that every individual who is not voting for the right cause may be granted a divine change of heart. Jesus, we surrender all the voters unto you. Like you changed the heart of Pharaoh, today we ask, by your precious blood, change the hearts and the minds of individuals. We surrender our nation unto you mightily by the power of the Holy Spirit. Lord, we pray that you have said in the end days that you will send your Holy Spirit mightily. Today we pray that you may send your Holy Spirit mightily today to every nook and corner of this nation. We pray specially as you change the heart of Pharaoh, change the hearts and the minds of voters. Jesus, we pray specially that every kind of negative circumstance which is against a secular government being formed, we surrender it to the mighty name and the blood of Jesus. Jesus, as Joshua prayed, let the sun stand still. We surrender this situation, every kind of activity, every kind of planning, we bring it to your divine feet. Let no wisdom prosper against our prayers, Lord. We surrender them to your divine feet. Today we pray that a secular government may be formed. Let it not be according to the wisdom and the power of man. Lord Jesus, we pray that you may send your wisdom to mighty leaders that are present today. Lord, may you raise the leaders, may you guide them, and Lord, we pray specially that you may grant them divine protection for what they believe in. Lord Jesus, at this moment I pray specially for every individual who is standing in your name, every individual and Christian who professes your name. May they be granted divine protection. Lord, as they speak today, may the mighty fire of the Holy Spirit come. Every kind of hatred towards the community, we surrender it to the divine feet of Jesus. May each word that is being uttered by those who believe in you, may the hearts be transformed in the mighty name and the blood of Jesus. Lord, I pray today a special divine wisdom granted to each individual. Lord, in the Bible, as you granted divine wisdom to Solomon, as you granted divine wisdom to Paul, let today your divine wisdom come upon all the individuals. As Jesus spoke with Pharisees, grant each person with the divine wisdom as to how to act and what to speak. May your precious blood
cover each leader and each person who is standing in your name. In the mighty name of Jesus we pray. चंचल साइना का कंगल साइना का अस्तोलो पोतुपुरिया लकिस पावु तुझा चंचल साइना का कंगल साइना का अस्तोलो पोतुपुरिया लकिस पावु तुझा. Thank you, Shalom Ministry, brothers and sisters. मोगाचनो आता मुकले अर्धेवारू आमच्या कर्नाटक रिजनच्या सर्विस टीमाचे प्रतिनिधी आणि सांदे भाव आयले आत ते आता पवित्र आशीर्वाद दितकलो कुरीस आमच्या सगळ्या दियेस इंत म्हणल्या बरी जेरिको मागणे करच्या एका रितीन हांगासर तमी पुरुषां काडटले आनी आमी हांगासर दिंबिगालचे वबोशेत मागणेकर आमकां लीड करतात पूण हे बाबा कुरीस पुरुषां वार तांकां मार्गदर्शन दिल्ल्या प्रमाणे डिरेक्शन दिल्ल्या प्रमाणे हे चापला भितरच पुरुषां काडटले आनी ह्या वेळार आमी मागण्याच्या स्पिरितान जें कितें आमी मागलें आनी मागोवन येदलो म्हणसर आनी सगळ्या प्रत्येक तरान आमच्या राष्ट्रा खातीर आनी खंयसर मस्त वायट आसा ती सर राज्यां सरकार आमचे ज्युडिशियरी आनी पुलीस डिपार्टमेंट मिलिटरी ताचे उपरांत सगळे सरकार गव्हर्नरांक सेंट्रल गव्हर्मेंट प्रधानमंत्री आनी तशेंच सगळ्या स्टेटांचे मिनिस्टर्स आनी चीफ मिनिस्टर ह्या सर्वांक समर्पण दिवया. देवान मात मनशांक काळजां बदलूंक जाता आनी देवाक पदवी आसा देवाचो लोक देवाक उलो मारतना देव जाप दिता म्हण देवान बसयला. प्रेज द लॉर्ड. ओवर टू यू ब्रदर्स. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ. ಈಗಾಗಲೇ ಫಾದರ್ ತಮ್ಮ ಒಂದು ಪ್ರಬೋಧನೆಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು, ಜೆರಿಕೋ ಪ್ರಾರ್ಥನೆ ನಾವು ಯಾಕೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಪ್ರಾರ್ಥನಾ ರ್ಯಾಲಿ ಯಾಕೆ ಹೇಳಿದ್ರ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರಿಯರೇ, ಈ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಯಾತ್ರೆ ಅಥವಾ ಜೆರಿಕೋ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಅದಕ್ಕೆ ಕೆಲವು ರೀತಿ ನೀತಿ ಇರ್ತದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಯೆಹೋಶುವನ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ 6ನೇ ಅಧ್ಯಾಯವನ್ನು ನೀವು ನೋಡುವಾಗ ಯೆಹೋಶುವ ಇಸ್ರಾಯೇಲ್ ಜನರನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿಸಿ ಆ ಒಂದು ಕಾನಾನ್ ನಾಡಿಗೆ, ವಾಗ್ದಾನವಾದ ನಾಡಿಗೆ ಕರೆದುಕೊಂಡು ಬರಬೇಕಾದ್ರೆ, ಪ್ರಾಮಿಸ್ ಲ್ಯಾಂಡ್ಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಎದುರು ಬಂದದ್ದು ಆ ಒಂದು ಜೆರಿಕೋ ಗೋಡೆ. ಮೋಶೆ ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಕೆಂಪು ಸಮುದ್ರ ಅಡ್ಡ ಬಂತು, ಯೆಹೋಶುವ ಕರ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಆ ಜೆರಿಕೋ ಗೋಡೆ ಅಡ್ಡ ಬಂತು. ಅದನ್ನು ಮೋಶೆ ಆಗಲಿ ಯೆಹೋಶುವ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಇಸ್ರಾಯೇಲರಾಗಲಿ ಯಾರೂ ಕೈಯಿಂದ ಮುಟ್ಟಲಿಲ್ಲ. ಯಾವುದೇ ಒಂದು ಆಯುಧ ತಗೊಂಡು ಆ ಗೋಡೆಯನ್ನು ಹೊಡಿಲಿಲ್ಲ. ಬದಲಿಗೆ ದೇವರು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಅವರು ಆ ಕೋಟೆಯನ್ನು 7 ಬಾರಿ ಸುತ್ತು ಹಾಕ್ತಾರೆ. 7ನೇ ಬಾರಿ ಜೋರಾಗಿ ದೇವರಿಗೆ ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ ದೇವರು ಹೇಳಿದ್ರಿಂದ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮಾಡಿದಾಗ ಆ ಗೋಡೆ ತನ್ನಿಂದ ತಾನೇ ಬಿದ್ದು ಹೋಯಿತು. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ನೀವು ಪ್ರೇಷಿತರ ಕಾರ್ಯಕಲಾಪಗಳ ಪುಸ್ತಕ 12ನೇ ಅಧ್ಯಾಯ, ಆಕ್ಟ್ಸ್ ಚಾಪ್ಟರ್ 12, ಅದರಲ್ಲಿ ನೋಡುವಾಗ ಕ್ರೈಸ್ತ ಸಭೆಗೆ ಕಠಿಣವಾದಂಥ ಹಿಂಸೆ ಎದುರಾಗ್ತದೆ. ಪೇತ್ರನನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಸೆರೆಮನೆಯಲ್ಲಿ ಇಡ್ತಾರೆ. ಆಗ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ವಾಕ್ಯ ಹೇಳುತ್ತೆ, ಪೇತ್ರನನ್ನು ಸೆರೆಮನೆಯಲ್ಲಿಟ್ಟಾಗ ಸಭೆ ಅವನಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿತು. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ಸೊ ಸಭೆ ಅವನಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಾಗ ಏನಾಯಿತು ಅಂತ ಹೇಳಿ ನೀವು ಓದಿಬೇಕಾದ್ರೆ, ರಾತ್ರೋರಾತ್ರಿ ಕಾವಲಿನವರು ಹಾಗೇ ಇದ್ದಾರೆ. ಚತುಷ್ಪಥ ದಳಗಳನ್ನು ಅಲ್ಲಿಟ್ಟಿದ್ರು ಸೆರೆಮನೆಯಲ್ಲಿಟ್ಟು. ಆದರೆ ಸಭೆ ಅವನಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಾಗ ಈ ಪೇತ್ರನ ಸರಪಳಿಗಳು ಸೆರೆಮನೆಯಲ್ಲಿ ತನ್ನಿಂದ ತಾನೇ ಕಳಚಿ ಹೋಗ್ತದೆ. ದೇವದೂತನು ಅವನನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದು ಹೊರಗೆ ಬಿಡ್ತಾನೆ. ಆ ಸೆರೆಮನೆಯ ಬಾಗಿಲುಗಳು ಹಾಗೇ ಹಾಕಿ ಇದೆ.
ಪಹರೆಯವರು ಹಾಗೇ ಇದ್ದಾರೆ, ಆದರೆ ಪೇತ್ರ ಮಾತ್ರ ಸೆರೆಯಿಂದ ಕಣ್ಮರೆಯಾಗಿರ್ತಾನೆ. ಆತ ವಾಪಸ್ ತನ್ನ ಸಭೆಯನ್ನು ಸೇರಿಕೊಳ್ತಾನೆ. ಯಾಕೆ ಇದನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ? ಇವತ್ತು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ಕ್ರೂರವಾದಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯ. ಅನೇಕ ನಮ್ಮ ದೇವಾಲಯಗಳನ್ನು ಸುಟ್ಟು ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ನೂರಾರು ನಮ್ಮ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರನ್ನಲ್ಲಿ ಕೊಂದು ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಸಾವಿರಾರು ಜನರು ರಸ್ತೆಗಳಲ್ಲಿ ಅಥವಾ ಕಾಡಿನ ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿ ಮಲಗಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ನಿನ್ನೆ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಭಾನುವಾರ ದಿವಸ ಅವರು ಅಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೇಗೆ ಗೊತ್ತಾ? ಇಡೀ ರಸ್ತೆಯ ಉದ್ದಕ್ಕೂ ಜನ, ಮಳೆ ಸುರಿತಾ ಇದೆ, ಮಳೆಯ ಮಧ್ಯೆ ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ಜನ ನಿಂತು ಮೊಣಕಾಲೂರಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಶಕ್ತಿ ಇದೆ ಪ್ರಿಯರೇ. ಆದ್ದರಿಂದ ಇವತ್ತು ನಾವು ಕೂಡ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು, ಪವಿತ್ರ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಈ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಬ್ರದರ್ ಕೆವಿನ್ ನಮಗೆ ದಾರಿ ತೋರಿಸ್ತಾರೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ನಾವು ಇಡೀ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ 7 ಬಾರಿ ಸುತ್ತು ಹಾಕ್ತೇವೆ. ಏನನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇವೆ? ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶವನ್ನು, ಅದರಲ್ಲಿಯೂ ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯವನ್ನು ನಾವು ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಲೂಕನು ಬರೆದ ಸುವಾರ್ತೆ 10ನೇ ಅಧ್ಯಾಯ 19ನೇ ವಚನದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ, ಸರ್ಪಗಳನ್ನು ಚೇಳುಗಳನ್ನು ತುಳಿಯುವುದಕ್ಕೂ ಶತ್ರುವಿನ ಸಮಸ್ತ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಜಯಿಸುವುದಕ್ಕೂ ನಾನು ನಿಮಗೆ ಅಧಿಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಯಾರಿಗೆ ಅಧಿಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ? ಯಾರಿಗೆ? ನಾವೆಲ್ಲ ಒಮ್ಮೆ ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಮಾಡಿ ಹೇಳೋಣ. ಸರ್ಪಗಳನ್ನು ಚೇಳುಗಳನ್ನು ತುಳಿಯಲು ಶತ್ರುವಿನ ಸಮಸ್ತ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಜಯಿಸಲು ಯೇಸು ನನಗೆ ಅಧಿಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಯಾವುದು ನನಗೆ ಹಾನಿಯನ್ನುಂಟು ಮಾಡದು. ಆಮೇನ್, ಆಮೇನ್. ಪ್ರಿಯರೇ, ಶಿಲುಬೆ ನಮ್ಮ ಜಯಧ್ವಜ. ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಹಿಡಿದು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ರೆ ಸೈತಾನ ಓಡಿ ಹೋಗ್ತಾನೆ. ಸೊ ಅದರಿಂದ ಇವತ್ತು ಭಾರತ ದೇಶವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ, ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಅದರೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಯೇಸುವಿನ ಪರಿಶುದ್ಧವಾದ ಶಿಲುಬೆಗೆ ನಾವು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ನಮ್ಮ ಪೂಜ್ಯ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಪೀಟರ್ ಪಾಲ್ ಸಲ್ಡಾನ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರನ್ನು ನಾವು ಈ ಶಿಲುಬೆಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಅವರು ಈ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರಕ್ಕಾಗಿ ಕೈಗೊಳ್ಳುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಯೋಜನೆ ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ಯಶಸ್ವಿಯನ್ನು ಕಾಣುವಂತಾಗಲಿ. ಈ ಭಾಗದಲ್ಲಿರುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಕ್ರೈಸ್ತರ ಮೇಲೆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಆ ಅನಂತವಾದಂತಹ ಕೃಪೆ, ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪ್ರೀತಿ ಹರಿಯಲ್ಪಡಲು ನಮ್ಮ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರನ್ನು, ಇಲ್ಲಿರುವಂತಹ ಸ್ಪಿರಿಚುವಲ್ ಡೈರೆಕ್ಟರ್, ನಮ್ಮ DSC ಸ್ಪಿರಿಚುವಲ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಆಗಿರುವಂಥ ಫಾದರ್ ಮೆಲ್ವಿನ್ ಅವರನ್ನು, ಇಡೀ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಆ DSC ತಂಡವನ್ನು, ಬ್ರದರ್ ಕೆವಿನ್ ಮತ್ತು ಅವರ ಸಂಗಡಿಗರನ್ನು ನಾವು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಇವರೆಲ್ಲರ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ದೇವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳನ್ನು ಆಲಿಸಿ ಈ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆಗಳು, ಏನೇ ಸಮಸ್ಯೆ ಆಗಿರ್ಬೋದು ಪ್ರಿಯರೇ. ಬ್ರದರ್ ಆಗಲೇ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಶಾಲೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯಿಂದ ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಬೇಕು. ಈ ಬ್ರದರ್ ಹೇಳಿದ್ರು, ಯೆಹೋಶುವನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಾಗ ಸೂರ್ಯನು ನಿಂತ್ಕೊಂಡ. ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಅದನ್ನು. ಎಲ್ಲಿದೆ ಅದು? 10ನೇ ಅಧ್ಯಾಯ ಯೆಹೋಶುವನ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿದೆ. ಸೊ ಅದೇ ರೀತಿ ಸೂರ್ಯ ನಿಂತ್ಕೊಳ್ತಾನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮಿಕ್ಕಿದೆಲ್ಲ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ. ಅದರಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಂತುಕೊಳ್ಳೋಣ. ನಮ್ಮ ಗಾನವೃಂದದವರು ಹಾಡನ್ನು ಹಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಶಿಲುಬೆ ಮುಂದೆ ಸಾಕ್ತದೆ, ಅದರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಮೇಣದ ಬತ್ತಿ ಹಿಡಿದಿರುವಂಥವರು, ಅದರ ಹಿಂದೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಾಲಾಗಿ 2 ಸಾಲುಗಳಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಬ್ರದರ್ ಕೆವಿನ್ ನಿಮಗೆ ತೋರಿಸ್ತಾರೆ ಯಾವ ರೀತಿ ಹೋಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ 7 ಬಾರಿ ನಾವು ಈ ದೇವಾಲಯದ ಒಳಗಡೆ ನಾವು ಮೆರವಣಿಗೆಯನ್ನು ಮಾಡೋಣ. ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕಾಗಿ, ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯಕ್ಕಾಗಿ, ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯಕ್ಕಾಗಿ, ನಮ್ಮ ಈ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರಕ್ಕಾಗಿ, ನಮ್ಮ ಮೆಚ್ಚಿನ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಿಗಾಗಿ, ಗುರುಗಳಿಗಾಗಿ, ಕನ್ಯಾ ಭಗಿನಿಯರಿಗಾಗಿ, ಎಲ್ಲ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಅಕ್ರೈಸ್ತರು, ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರು, ಮುಸಲ್ಮಾನರು, ಜೈನರು, ಬೌದ್ಧರು ಯಾರೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಧ್ಯೆ ವಾಸಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸುತ್ತಲೂ ವಾಸಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವರೆಲ್ಲರನ್ನ ಯೇಸುವಿನ ಪ್ರೀತಿಗೆ ನಾವು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಐಕ್ಯದಿಂದ ಜೀವಿಸಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿರುವಂಥ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಈ ಶಿಲುಬೆ ತಂದುಕೊಡಲಿ. ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಶಿಲುಬೆಯ ಮೇಲೆ ನುಡಿದಂಥ ಒಂದೇ ಮಾತು ಇಡೀ ಪ್ರಪಂಚವನ್ನು ಗೆದ್ದು ಬಿಡ್ತು ಪ್ರಿಯರೇ. ಇವತ್ತು ಅದೇ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಹಿಡಿದು ನಾವು ಕೂಡ ಗೆಲ್ಲೋಲಿಕ್ಕೆ ಹೋಗೋಣ. ನಮ್ಮ ಸುತ್ತಲಿರುವಂಥ ನಮ್ಮ ಜನರ ಮನಸ್ಸುಗಳನ್ನು ಗೆಲ್ಲೋಣ, ಸೈತಾನನನ್ನು ನಾವು ಜಜ್ಜೋಣ ಪ್ರಿಯರೇ. ಎಲ್ಲರೂ
ಗಾನವೃಂದದವರೊಂದಿಗೆ ಸೇರಿ ನಾವು ಹಾಡೋಣ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯಾ, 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 ಸ್ತೋತ್ರ, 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 ಹಾಲೆಲೂಯಾ, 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ಎಲ್ಲರೂ ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಿ ಹಾಡೋಣ. ಶಿಲುಬೆಯೇ ನಮ್ಮ ಜಯಧ್ವಜವು, ಶಿಲುಬೆಯೇ ಕ್ರೈಸ್ತರ ಗುರುತಾಯ್ತು, ಶಿಲುಬೆಯ ಮೇಲೆ ಬಲಿಯಾಗಿ ಬಿಡುಗಡೆಯಿತ್ತರು ಶ್ರೀಯೇಸು. ಶಿಲುಬೆಯೇ ನಮ್ಮ ಜಯಧ್ವಜವು, ಶಿಲುಬೆಯೇ ಕ್ರೈಸ್ತರ ಗುರುತಾಯ್ತು, ಶಿಲುಬೆಯ ಮೇಲೆ ಬಲಿಯಾಗಿ ಬಿಡುಗಡೆಯಿತ್ತರು. ಎಲ್ಲ ಜನ ಹೋಗಿ ಹಿಂದಗಡೆ ಹೋಗಿ ಮೆರವಣಿಗೆ ಹೋಗಿ, ಎಲ್ಲರೂ ಇಬ್ಬಿಬ್ಬರಾಗಿ ಹೋಗಿ. ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ. ಎಲ್ಲರೂ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ಹಿಂಬಾಲಿಸಿ ಹೋಗೋಣ ಪ್ರಿಯರೇ. 1 ಕೊರಿಂಥರಿಗೆ ಬರೆದ ಪತ್ರಿಕೆ 1ನೇ ಅಧ್ಯಾಯ 18ನೇ 16ನೇ ವಾಕ್ಯ ಹೇಳುತ್ತದೆ, ವಿನಾಶದ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿರುವವರಿಗೆ ಶಿಲುಬೆಯ ಸಂದೇಶ ಹುಚ್ಚು ಸಂಗತಿಯಾಗಿದೆ, ಮುಕ್ತಿ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿರುವ ನನಗೂ ಮತ್ತು ನಿಮಗಾದರೂ ಅದು ದೈವ ಶಕ್ತಿಯಾಗಿದೆ ಎಂಬುದಾಗಿ. ಆ ಮುಕ್ತಿಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಆ ದೈವ ಶಕ್ತಿಯೊಂದಿಗೆ ನಾವು ನಡೆಯೋಣ ಪ್ರಿಯರೇ. ಕೈಗಳನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ, ಪಾಪವನಿಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಶಾಪವನಿಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಪಾಪವನಿಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಶಾಪವನಿಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಶಾಂತಿಯ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಸೌಖ್ಯವ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಶಾಂತಿಯ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಸೌಖ್ಯವ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ. ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಎಲ್ಲರೂ ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಆಮೆನ್. ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ. ಶಕ್ತಿಯ ನೀಡಿತು ಶಿಲುಬೆ, ಮುಕ್ತಿಯ ನೀಡಿತು ಶಿಲುಬೆ, ಭಯವನ್ನು ನೀಗಿತ್ತು, ಮರಣದ ಭಯವನ್ನು ನೀಗಿತ್ತು, ಪುನರುತ್ಥಾನದ ಹರ್ಷವನ್ನು ನಮಗೆ ಅನುಗ್ರಹಿಸಿತು. ಪೌಲರು ಹೇಳಿದಂತೆ 1 ಕೊರಿಂಥಿ 1ನೇ ಅಧ್ಯಾಯ 18ನೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಇದಂತೆ, ದೇವರ ಶಕ್ತಿಯಾಗಿದೆ ನಮಗೆ ಶಿಲುಬೆಯ ಮಾರ್ಗ. ಬನ್ನಿ ಆ ಶಿಲುಬೆಯ ಮಾರ್ಗವಾದ ಶಕ್ತಿಯುತವಾದ ಆಯುಧವನ್ನು ಹಿಡಿದು ಹೋಗುವ. ಸ್ತುತಿಸುತ್ತಾ ಹೋಗೋಣ, ಸ್ತುತಿಸೋಣ. ಶಕ್ತಿಯ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಮುಕ್ತಿಯ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಸರಿ. ಶಕ್ತಿಯ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಮುಕ್ತಿಯ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಭಯವನ್ನು ನೀಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಹರುಷವ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಭಯವನ್ನು ನೀಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಹರುಷವ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ. ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಆಮೆನ್. ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ,
ಸ್ವರವೆತ್ತೇಳರೆಲ್ಲ ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆ ಜಯದ ಶಕ್ತಿ. ಸ್ವರವೆತ್ತಿ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳೋಣ, ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ. ಕಣ್ಣನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಹೋಗೋಣ. ಕತ್ತಲೆ ನೀಗಿತು ಶಿಲುಬೆ, ಬೆಳಕನ್ನು ನೀಡಿತು ಶಿಲುಬೆ, ಧೈರ್ಯವನ್ನು ನೀಡಿತು ಶಿಲುಬೆ, ಜಯವನ್ನು ನೀಡಿತು ಶಿಲುಬೆ. ಕತ್ತಲೆಯಲ್ಲಿದ್ದಂತಹ, ಪಾಪದಲ್ಲಿದ್ದಂತಹ, ಅಂಧಕಾರದಲ್ಲಿದ್ದಂತಹ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮನುಷ್ಯನನ್ನ ಅಂಧಕಾರ ಶಕ್ತಿಯಿಂದ, ಪಾಪದ ಶಕ್ತಿಯಿಂದ, ಸೈತಾನನ ವಶದಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡುವುದಕ್ಕಾಗಿ ಯೇಸು ಲೋಕಕ್ಕೆ ಬೆಳಕಾಗಿ ಬಂದರು. ಯೋಹಾನ 8:12 ವಚನದಲ್ಲಿ ಹೇಳಿದಂತೆ, ನಾನೇ ಜಗದ ಜ್ಯೋತಿಯಾಗಿದ್ದೇನೆ, ನನ್ನನ್ನು ಹಿಂಬಾಲಿಸುವಲ್ಲಿ ಕತ್ತಲಿರುವುದಿಲ್ಲೆಂಬುದಾಗಿ. ಇಗೋ, ಪುನರುತ್ಥಾನದ ಮಹಿಮೆಯೊಂದಿಗೆ ಯೇಸು ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಆರೋಹಿತವಾದ ಮೇಲೆ ತನ್ನ ಆತ್ಮವನ್ನು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಸುರಿಸಿದರು. ಬನ್ನಿ, ಅದೇ ಆತ್ಮನ ಶಕ್ತಿಯ ಅಭಿಷೇಕದಿಂದ ನಾವು ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಗೆಲ್ಲಲು ಶಿಲುಬೆಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯೋಣ. ಕತ್ತಲೆ ನೀಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಬೆಳಕನ್ನು ನೀಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ. ಕತ್ತಲೆ ನೀಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಬೆಳಕನ್ನು ನೀಗಿತು ಈ ಶಿಲುಬೆ. ಧೈರ್ಯವ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಜಯವನ್ನು ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ. ಧೈರ್ಯವ ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ, ಜಯವನ್ನು ನೀಡಿತು ಈ ಶಿಲುಬೆ. ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ. ಶಿಲುಬೆಯೇ ಜಯದ ಶಕ್ತಿ, ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ಮುಕ್ತಿ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಎರಡು ಕರಗಳನ್ನು ಚಾಚಿ ಎಲ್ಲರೂ ಸ್ತುತಿಸೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಜೀಸಸ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಪ್ರಿಯರೇ, ನಾವು ದೇವರ ಕರುಣೆ ಇಡೀ ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆ, ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದ ಮೇಲೆ, ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯದ ಮೇಲೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇಳಿದು ಬರುವಂತೆ ದೇವರ ಕರುಣೆಗಾಗಿ ಕರುಣೆಯ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಾವು ಜಪಿಸ್ತೇವೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಹೇಳೋಣ. ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿರುವ ನಮ್ಮ ತಂದೆಯೇ, ನಿಮ್ಮ ನಾಮ ಪೂಜಿತವಾಗಲಿ, ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಬರಲಿ, ನಿಮ್ಮ ಚಿತ್ತ ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿ ನೆರವೇರುವ ಪ್ರಕಾರ ಭೂಮಿಯಲ್ಲಿಯೂ ನೆರವೇರಲಿ. ನಮ್ಮ ಅನುದಿನದ ಆಹಾರವನ್ನು ಇಂದು ನಮಗೆ ನೀಡಿರಿ. ನಮಗೆ ತಪ್ಪು ಮಾಡಿದವರನ್ನು ನಾವು ಕ್ಷಮಿಸುವ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಪಾಪಗಳನ್ನು ಕ್ಷಮಿಸಿರಿ. ನಮ್ಮನ್ನು ಶೋಧನೆಗೊಳಪಡಿಸದೆ ಕೇಡಿನಿಂದ ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಿಸಿರಿ. ಆಮೆನ್. ನಮೋ ಮರಿಯವರ ಪ್ರಸಾದ ಪೂರ್ಣೆಯೇ, ಪ್ರಭು ನಿಮ್ಮೊಡನೆ ಇದ್ದಾರೆ. ಸ್ತ್ರೀಯರಲ್ಲಿ ನೀವು ಧನ್ಯರು ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಉದರದ ಫಲವಾದ ಯೇಸು ಧನ್ಯರು. ಪರಿಶುದ್ಧ ಮರಿಯಾದ ಮಾತೆಯೇ, ಪಾಪಿಗಳಾದ ನಮಗಾಗಿ ಈಗಲೂ ನಮ್ಮ ಮರಣದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ. ಆಮೆನ್. ಸ್ವರ್ಗವನ್ನು ಭೂಮಿಯನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿದ ಸರ್ವಶಕ್ತ ದೇವಪಿತನನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಅವರ ಏಕಮಾತ್ರ ಪುತ್ರರು ನಮ್ಮ ಪ್ರಭುವಾದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಇವರು ಪವಿತ್ರಾತ್ಮರಿಂದ ಗರ್ಭಧರಿಸಿದ ಕನ್ಯಾ ಮರಿಯಮ್ಮನವರಲ್ಲಿ ಜನಿಸಿದರು. ಪೋನ್ಸಿಯಸ್ ಪಿಲಾತನ ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿ ಆತನೇನು ಅನುಭವಿಸಿ ಶಿಲುಬೆಗೇರಿಸಲ್ಪಟ್ಟು ಮೃತರಾಗಿ ಸಮಾಧಿ ಮಾಡಲ್ಪಟ್ಟರು. ಪಾತಾಳಕ್ಕಿಳಿದು ಮೂರನೇ ದಿನ ಮೃತರ ಮಧ್ಯದಿಂದ ಪುನರ್ಜೀವಂತರಾಗಿ ಎದ್ದರು. ಸ್ವರ್ಗಕ್ಕೇರಿ ಸರ್ವಶಕ್ತ ದೇವಪಿತನ ಬಲಪಾಶದಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲಿಂದ ಜೀವಂತರಿಗೂ ಮೃತರಿಗೂ ತೀರ್ಪು ನೀಡಲು ಬರುವರು. ಪವಿತ್ರಾತ್ಮರನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಪವಿತ್ರ ಕಥೋಲಿಕ ಧರ್ಮಸಭೆಯನ್ನು, ಸಂತರ ಅನ್ಯೋನ್ಯತೆಯನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಪಾಪ ಪರಿಹಾರವನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಶರೀರ ಪುನರುತ್ಥಾನವನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ನಿತ್ಯ ಜೀವವನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇನೆ. ಆಮೆನ್. ಮೊದಲನೆಯ ಕರುಣೆಯ ರಹಸ್ಯದಲ್ಲಿ ಇಡೀ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ನಾವು ದೇವರ ಪಾದಗಳಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ನಮ್ಮ ಪೂಜ್ಯ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಪೀಟರ್ ಪಾಲ್ ಸಲ್ಡಾನರವರನ್ನು, ನಮ್ಮ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಗುರುಗಳಾದ ವಂದನೀಯ ಸ್ವಾಮಿ ಮೆಲ್ವಿನ್ ಅವರನ್ನು, ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಗುರುಗಳನ್ನು, ಎಲ್ಲ ಕನ್ಯಾ ಭಗಿನಿಯರನ್ನು ಮತ್ತು ಎಲ್ಲರನ್ನ, ಈ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂಥ ಎಲ್ಲ ಜನರನ್ನು ಯೇಸುವಿನ ಪಾದಗಳಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆ ಇಳಿದು ಬರುವಂತಾಗಲಿ ಎಂದು, ನಮ್ಮ ಸುತ್ತಲೂ ಯೇಸುವಿನ ಪ್ರೀತಿಯ ಆ ಅಗ್ನಿಯ ಕೋಟೆ ನಿರ್ಮಿಸಲ್ಪಡಲಿ ಎಂದು ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿ ಎಂದು ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಸರ್ವಶಕ್ತ ನಿತ್ಯ ಪಿತನೇ, ನಮ್ಮ ಮತ್ತು ಭೂಲೋಕದಲ್ಲಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ
ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಪುತ್ರರು ನಮ್ಮ ಪ್ರಭುವು ರಕ್ಷಕರು ಆಗಿರುವ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪೂಜ್ಯ ಶರೀರ ಮತ್ತು ರಕ್ತವನ್ನು ಆತ್ಮ ಮತ್ತು ದೈವತ್ವವನ್ನು ನಿಮಗೆ ಕಾಣಿಕೆಯಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಯೇಸುನಾಥರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸುನಾಥರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಅಪಾಪಿತನೇ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ. ಎಲ್ಲರೂ ಕರಗಳನ್ನು ಚಾಚಿ ದೇವರನ್ನ ಸ್ತುತಿಸೋಣ. ಹಾಲೆಲೂಯಾ. ಈ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರ ಸುತ್ತಲೂ ಯೇಸುವಿನ ಅಗ್ನಿಯ ಕೋಟೆ ನಿರ್ಮಿಸಲ್ಪಡಲಿ. ಎಲ್ಲಾ ಅಂಧಕಾರದ ಶಕ್ತಿಗಳು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸುಟ್ಟು ಹೋಗಲಿ ಎಂದು ಎಲ್ಲರೂ ಕರಗಳನ್ನು ಚಾಚಿ ಸ್ತುತಿಸೋಣ. ಹಾಲೆಲೂಯಾ, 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 ಹಾಲೆಲೂಯಾ. ಎರಡನೆಯ ರಹಸ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿರುವಂತಹ MP, ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು, ರಾಜ್ಯಸಭಾ ಸದಸ್ಯರು, ಎಲ್ಲ MLAಗಳು, ಎಲ್ಲ ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯಿತಿ, ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯಿತಿ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಸದಸ್ಯರುಗಳು, ರಾಜಕೀಯ ನಾಯಕರುಗಳು, ಈ ಭಾಗದಲ್ಲಿರುವಂತಹ ಪೊಲೀಸ್ ಸೂಪರಿಂಟೆಂಡೆಂಟ್, ಕಮಿಷನರ್ ಮತ್ತು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ನ್ಯಾಯಾಧೀಶರನ್ನು, ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಅನಂತವಾದ ಕೃಪೆಯಿಂದ ಇವರೆಲ್ಲರೂ ಪವಿತ್ರಾತ್ಮನಿಂದ ನಡೆಸಲ್ಪಡುವಂತೆ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೋ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೋ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೋ ಕರುಣೆ ತೋರಿ ಎಂದು ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಸರ್ವಶಕ್ತ ನಿತ್ಯ ಪಿತನೇ, ನಮ್ಮ ಮತ್ತು ಭೂಲೋಕದಲ್ಲಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಪುತ್ರರು ನಮ್ಮ ಪ್ರಭುವು ರಕ್ಷಕರು ಆಗಿರುವ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪೂಜ್ಯ ಶರೀರ ಮತ್ತು ರಕ್ತವನ್ನು ಆತ್ಮ ಮತ್ತು ದೈವತ್ವವನ್ನು ನಿಮಗೆ ಕಾಣಿಕೆಯಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೂ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಪರಮ ತಂದೆ ಯೇಸುವಿನ ಅತಿ ದಾರುಣವಾದ ಶಿಲುಬೆ ಯಾತನೆ ಮತ್ತು ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ಅಪಾಪಿತನೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ
ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆಯೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಎರಡು ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ಸ್ತುತಿಸೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಯೇಸುವೇ, ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಸುತ್ತಲೂ ನಿಮ್ಮ ಪರಿಶುದ್ಧಾತ್ಮರ ಅಭಿಷೇಕ ಇಳಿದು ಬರುವಂತಾಗಲಿ. ಅವರೆಲ್ಲರೂ ನ್ಯಾಯ ನೀತಿಗಾಗಿ, ಶಾಂತಿ ಸಹನೆಗಾಗಿ ಶ್ರಮಿಸುವಂತಾಗಲಿ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಕರುಣೆಯ ಮೂರನೇ ರಹಸ್ಯವನ್ನ ನಾವು ಧ್ಯಾನಿಸುವಾಗ ನಮ್ಮ ಇಡೀ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನ ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಇವರೆಲ್ಲರನ್ನ ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರದ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಯಾರೆಲ್ಲ ಇದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳೆಲ್ಲ ಕೇಂದ್ರಾಡಳಿತ ಪ್ರದೇಶಗಳ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳನ್ನು ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ, ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಭಾರತ ದೇಶವನ್ನು ಒಂದು ಕೋಮು ಸೌಹಾರ್ದತೆಯ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನಾಗಿ, ಈ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನು ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸಹನೆಯ ರಾಷ್ಟ್ರವಾಗಿ ಮಾರ್ಪಡಿಸಲಿ ಅಂಥೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಮೇಲೆಯೋ, ಇಡೀ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೆಯೋ, ಭಾರತ ದೇಶದ ಮೇಲೆಯೋ ಕರುಣೆ ತೋರಿ ಅಂತ ಹೇಳಿ, ಸರ್ವಶಕ್ತ ನಿತ್ಯ ಪಿತನೇ, ನಮ್ಮ ಮತ್ತು ಭೂಲೋಕದಲ್ಲಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಪುತ್ರರು, ನಮ್ಮ ಪ್ರಭುವು ರಕ್ಷಕರು ಆಗಿರುವ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪೂಜ್ಯ ಶರೀರ ಮತ್ತು ರಕ್ತವನ್ನು, ಆತ್ಮ ಮತ್ತು ದೈವತ್ವವನ್ನು ನಿಮಗೆ ಕಾಣಿಕೆಯಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फाद, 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 Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फाद. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमचे आणि सगळ्या संसाराची काकोल कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमचे आणि सगळ्या संसाराची काकोल कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमचे आणि सगळ्या संसाराची काकोल कर. ನಾಲ್ಕನೆಯ ರಹಸ್ಯವನ್ನು ನಾವು ಧ್ಯಾನಿಸಬೇಕಾದರೆ, ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯವನ್ನು ನಾವು ದೇವರ ಪಾದಗಳಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂತಹ ಕೋಮು ಗಲಭೆಯನ್ನು, ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂಥ ಗಲಭೆ ಏನು ನಡೀತಾ ಇದೆ ಇವತ್ತು, ಆ ಎಲ್ಲವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಒಂದು ಪಂಗಡದವರನ್ನು ಗುರಿಯಾಗಿಟ್ಟುಕೊಂಡು ನಡೆಸುತ್ತಿರುವಂಥ ಹಿಂಸಾಚಾರ ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಲ್ಪಡುವಂತಾಗಲಿ. ಈ ಹಿಂಸಾಚಾರಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಿರುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ತುಂಬಲ್ಪಟ್ಟು ಮನ ಪರಿವರ್ತನೆ ಉಂಟಾಗಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಮಣಿಪುರ ರಾಜ್ಯವನ್ನು ನಾವು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಸರ್ವಶಕ್ತ ನಿತ್ಯ ಪಿತನೇ, ನಮ್ಮ ಮತ್ತು ಭೂಲೋಕದಲ್ಲಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಪುತ್ರರು, ನಮ್ಮ ಪ್ರಭು ರಕ್ಷಕರು ಆಗಿರುವ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪೂಜ್ಯ ಶರೀರ ಮತ್ತು ರಕ್ತವನ್ನು, ಆತ್ಮ ಮತ್ತು ದೈವತ್ವವನ್ನು ನಿಮಗೆ ಕಾಣಿಕೆಯಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಬದ. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमचे आणि सगळ्या संसाराची, Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर, आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. Jesuच्या कठीण कष्टांच्या आभाषा हमारी फादर. आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकोल कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकोल कर. हालेलुया, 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 हालेलुया. Oh Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. ಪ್ರಿಯರೇ, ಐದನೇ ರಹಸ್ಯವನ್ನು ನಾವು ಧ್ಯಾನಿಸುವಾಗ ಇವತ್ತು
ಎಲ್ಲ ಕಡೆಗಳಲ್ಲಿ ಮಳೆ ಇಲ್ಲದೆ ಅನೇಕ ಪ್ರದೇಶಗಳು ಬರಡಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಸರ್ಕಾರ ಈಗಾಗಲೇ ಮೋಡ ಬಿತ್ತನೆ ಮಾಡಬೇಕು, ಆರ್ಟಿಫಿಷಿಯಲ್ ಮಳೆ ಬರೆಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಅನೇಕ ವಿಧದಲ್ಲಿ ಪ್ರಯತ್ನಗಳನ್ನು ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಈ ಮಳೆಗಾಗಿ ನಾವು ದೇವರನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಹೊಸದಾಗಿ ಚುನಾಯಿತವಾಗಿರುವಂಥ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರವನ್ನು ನಾವು ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಸರ್ವಶಕ್ತ ನಿತ್ಯ ಪಿತನೇ, ನಮ್ಮ ಮತ್ತು ಭೂಲೋಕದಲ್ಲಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಮಾನವರ ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಪುತ್ರರು ನಮ್ಮ ಪ್ರಭು ರಕ್ಷಕರಾದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಪೂಜ್ಯ ಶರೀರ, ರಕ್ತ, ಆತ್ಮ ಮತ್ತು ದೈವತ್ವ ನಿಮಗೆ ಕಾಣಿಕೆಯಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ. ಯೇಸು ನಿನ್ನ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿನ್ನ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. ಯೇಸು ನಿಮ್ಮ ಶಿಲುಬೆಯಾತನೆ ಮರಣದ ಫಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ಭೂಲೋಕದ ಮೇಲೂ ಕರುಣೆ ತೋರಿರಿ. Hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. ಪರಿಶುದ್ಧರೇ, ಮಹೋನ್ನತರೇ, ಪರಿಶುದ್ಧರೇ, hallelujah, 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 hallelujah. ಪ್ರಿಯರೇ, ಈಗ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಕಾರ್ಡ್ಸ್ ನಿಮಗೆ ಕೊಟ್ಟಿರಬೇಕು. ಈ ರೀತಿಯಾದ ಕಾರ್ಡ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ 5 ಇಂಟೆನ್ಷನ್ಸ್ ಇದೆ: ಧರ್ಮಸಭೆ, ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗ, ರಾಷ್ಟ್ರ, ಕೋಮು ಸೌಹಾರ್ದತೆ ಮತ್ತು ಕಥೋಲಿಕ ನವೀಕರಣಕ್ಕಾಗಿ ಅಂಥೇಳಿ. ಈಗ ಈ DSC ಈ ಮಂಗಳೂರಿನ ತಂಡದವರು ಒಬ್ಬೊಬ್ಬರಾಗಿ ಬಂದು ಅದನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾರೆ. मागे आम्ही आमच्या आत्मिक आवय पवित्र सभे खातीर, पवित्र सभेच्या आध्यात्मिक उदरगते खातीर विशेष जावन याजक आनी लायक, इवजण आनी तरणे जनांक देवाचे उतराचे खरे साक्षी जावंक आनी भगवंतपणाचे जिवीत जियोवच्या मुखांतर धर्मसभेचे खरे मिशनरी जायशे मागया. Hallelujah, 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 hallelujah. अधिकारी वर्गांक अधिकारांत आशिल्ल्या हर एकल्यान पवित्रत्म्याच्या मार्गदर्शना मुखांतर आपल्या इलाकेंत न्यायनीत, शांती आनी बांधवपण सांबाळून फुडें वचूंक गरज अशी करपा खातीर आमी मागया.
Hallelujah, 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 hallelujah. मागे आम्ही आमच्या राष्ट्रा खातीर, आमच्या देशाच्या राजकीय आध्यात्मिक आणि आर्थिक स्थिती खातीर मागया, स्थिरते खातीर मागया. आमचो देश भयोत्पादक शक्तींतावन, भ्रश्टाचारांतावन सुरक्षीत जावन उत्तम आडळतें चलोवच्या खातीर मागया. हालेलुया, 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 हालेलुया. कोम सौहार्दता खातीर आमी मागया. संविधानान दिल्ली उत्तम मौल्यां, स्वातंत्र्य, समानता आनी बांदवपण आमच्या राष्ट्रान कृता करून समाजघातक शक्ती अळवून अनैतिकता निर्मुलन करूंक गरजेचे कृपे खातीर आमी मागया. हालेलुया, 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 हालेलुया. मागे आम्ही आता कॅथोलिक खरिझमॅटिक नवीकरणा खातीर आख्या संवसारार आनी प्रत्येक जावन भारतांत नवीकरणाच्या मुखेल्यांनी पवित्र आत्म्याच्या फळांनी आनी धेण्यांनी भरून देवाचें उतार आख्या संवसारार परगट करूंक आध्यात्मिक शक्तीन समृद्ध जावच्या खातीर मागया. सर्गींच्या बापा, आमचो मायगांव भारता खातीर आमची काळजां उबारून आमी मागतना आमचो देश, देशाचे अधिकारी आनी देशाचे परजेक तुज्या कुरपेन भरिल्ल्या हातांक आमी समर्पण करता. आमचो देश एकवटाच्या, भावबंदपणाच्या आनी न्यायनितीच्या स्पिरितान फुडें चलोवचो जावं दी म्हूण आमी मागता. मंगळा बापा, भयोत्पादन आनी प्राकृतीक विकोप आसलेल्या भायल्या शक्तीन तावन आनी आंतरीक समस्यां तावन आमच्या देशाची राखण कर. तुज्या शांती आनी मायेमोगाच्या सावळेंत एक जावन जिवंक गरज आशिल्ले कृपे खातीर तुज्या स्पिरितान परत आमकां जळय. आमचें राष्ट्र तूं आशिर्वादीत कर. तुजो उजवाड, शांती, न्यायनीत आनी मोग ह्या राष्ट्रा वयर फांकय म्हूण आमी मागता. बापा, आमी तुज्या शांतीचें पांगरण घेवन ह्या राष्ट्राच्या लांबायेक समकतना आमी पांय दवरचे. हर एक सुवातेर आमी तुज्या मोगा, शांती, एकवटाची आनी राजी संधानाची रायबारी जायशें आमकां तुज्या कृपेन भर म्हूण आमी तुजे लागीं मागता. कॅरीज भारताच्या राष्ट्रीय सेवा एकताराच्या तर्फेन आरंभ जाल्ल्या ह्या मागण्या राले वरवीं आमच्या देशाचेर आख्या पवित्र सभे वयर उदंड मापान आशिर्वादां वळचे परी जावं दीत म्हूण आमी मागता. मागण्या स्पिरितान समकोवच्या ह्या पयणार वांटेली जातल्या हर एकल्यांचेर तुजें दैवीक पांगरणाचें संरक्षण लाभशें आशिर्वादीत कर. तुका जावं महिमा, तुका जावं आराधन, अगळाप ससनाच्या ससनाक. आमेन, आमेन, आमेन. हालेलुया, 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 हालेलुया. देखन बश्या. Every good gift we definitely know comes from God.
And so we are so grateful for this beautiful 7 brothers who have been appointed to take the cross and come to different regions of our state. And we are so blessed to have you all here with that cross. The victory, the sign of victory was brought to our diocese. And so my heartfelt gratitude to our Bishop, Right Reverend Dr. Peter Paul Saldana, for granting us this beautiful place and this occasion. Though they could not be, present, we thank you, Bishop, for this service which you have helped us to do in this chapel. We also, our heartfelt gratitude goes to our VG, as Father Melvin already said, for, being here, Father Maxim Norona, for being here with us, to to celebrate this Holy Eucharist, and also to have those beautiful words of welcome for each one of us. And what do we say about Father Melvin Norona? He's been our spiritual director, the pillar of strength to Mangalore Service Communion for the past 3 years. Thank you, Father. We also want to thank Shalom Ministry, who is been shepherded by Mr. MP Norona and his beautiful family. They have granted us this occasion to collaborate with them, as it was their day of prayer meeting today. But we are so grateful to you, dear. And to all the members of Mangalore Service Communion who have been gathered here to celebrate and, take this prayer rally into a next level. So thank you, each one of you all, my dear friends, for giving your time, because your time will be rewarded in the heaven. Thank you. ಇವತ್ತು ಪ್ರಾರ್ಥನಾ ರ್ಯಾಲಿಗೆ ನಾವು ಪ್ರತಿಯೊಂದು ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಹೋದಾಗ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಶಿಲುಬೆಯನ್ನು ನಾವು ಈ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಕೊಡ್ತೇವೆ. ಅದನ್ನು ಎಲ್ಲ ಡೀನರಿಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಧರ್ಮ ಪ್ಯಾರಿಷ್ಗಳಿಗೆ, ವಿಚಾರಣೆಗಳಿಗೆ, ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರಗಳಿಗೆ ಕರ್ಕೊಂಡೋಗ್ಲಿಕ್ಕಾಗಿ ಅದನ್ನೀಗ ನಮ್ಮ ಸಹೋದರ ಜಾರ್ಜ್ ಅವರು ನಮ್ಮ VG ಅವರಿಗೆ ಹಸ್ತಾಂತರಿಸುತ್ತಾರೆ. चैतुका सोडबोंडारा चैतुका कुर्साची सुचा चैतुका सोडबोंडारा चैतुका कुर्साची सुचा kursa to sauna saimo mokani swatantrachi chetuka sadvondara chetuka kursa chisucha mokal tutasome Angkor Maria Shivati Angka Bhagavan Krishna Chakraveni Nevarangam Seva Amchadu Sanatay Bapachani Putachani Pagidakachani